सतगुरु जी तुसी मेह्र करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी तुसी मेह्र करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे कर्मां पर ना गौर करो, मैं कर्मां तो शर्माई होई आं। मेरे ऐबां बल ना वेखियो जी, हां, मैं ऐबां तो घबराई होई आं। मेरे सतगुरु जी तुसी मेह्र करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। शाबाश, श्री राधेश्वर भाई प्रेम से, बड़े भाव से ताली की सेवा करेंगे। तुसी तारणहार कहांदे ओ, दुविया नूं बन्ने लांदे ओ। तुसी तारणहार कहांदे ओ, दुविया नूं बन्ने लांदे ओ। मेरा भी बेड़ा पार करो जी, मैं दर ते आस लगाई होई आं। मेरा भी बेड़ा पार करो, मैं भी दर ते आस लगाई होई आं। श्री राधे। हरि बोल। तुसी तारणहार कहांदे ओ, दुविया नूं बन्ने लांदे ओ। सब संगी साथी छोड़ गए, तू नीरां ते तोड़े गए। मेरा भी बेड़ा पार करो। मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरा भी बेड़ा पार करो। मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी, तुस मेहर करो। मैं भी दर तेरे ते आई होई आं। श्री राधे, हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। परमात्मा की कृपा अपने ऊपर उस टाइम समझ लेनी चाहिए जिस टाइम मन हमारा संसार में ना लगे, सत्संग में लगे और गुरु चरणों में जुड़ जाए मन। आप बड़े भाग्यशाली हैं। कल से मथुरा चक गांव में भगवान शंकर के दरबार में, भगवान श्री राम जी के चरणों में पूज्य गुरुदेव के मुखारविंद से श्रीमद् भागवत महापुराण की कथा हर साल की तरह इस साल भी शुरू है। कल महाराज जी ने कहा कि 12 बजे शुरू होगी कथा, तो देख लो, हमने हरिद्वार जाना तो ट्रेन शाम को 6 बजे की है, तो हम 5 बजे पहुंच जाते हैं रेलवे स्टेशन में। यदि ट्रेन छूट जाएगी तो हरिद्वार कैसे पहुंचेंगे? सज्जनों, जहाँ हमने सदा सदा के लिए जाना, वहां का कोई ख्याल नहीं। विपत्ति प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होत। हनुमान जी महाराज कहते, वो दुख की घड़ी है जिस घड़ी हरि भजन नहीं होता। और हनुमान जी महाराज भगवान श्री राम जी के परम भक्त थे। हनुमान जी कहते कि प्रभु, एक ही कमजोरी है मेरे में। जिस टाइम हनुमान जी संजीवनी बूटी लेने जा रहे थे, भगवान श्री राम जी ने कहा, हनुमान, कहीं देर नहीं लगाना, कहीं भूल मत जाना, जल्दी आना, क्योंकि वैद कहता है कि यदि संजीवनी बूटी लेट आएगी तो लक्ष्मण जी के प्राण खतरे में होंगे, इसलिए आप जल्दी आना। तो हनुमान जी महाराज कहते, प्रभु, बाकी तो देर नहीं लगाऊंगा, पर जीवन में एक बहुत बड़ी कमजोरी है। भगवान ने कहा, वो कौन सी कमजोरी? कि प्रभु, कहीं राम नाम का गुणगान ना हो, बस जहाँ राम नाम का कीर्तन हो, वहां मैं सब कुछ भूल जाता हूँ। इसलिए सज्जनों, हनुमान जी कहते, वो घड़ी दुख की है जिस घड़ी इंसान भजन को छोड़ करके अपना व्यर्थ समय बर्बाद करे। संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि कोटि यज्ञ समान। सत्संग की और संत महापुरुषों के दर्शन के लिए जैसे आप घर से चलते हैं, अभिमान रहित कि शुक्र है परमात्मा, कथा सुनने के लिए ये समय मिल रहा है। कई लोग काफी दूर से आते हैं, उनको ज्ञान होता है। तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लागे। वो लोग समझदार है जो अपना समय ज्यादा सत्संग में लगाते हैं, हरि भजन में लगाते हैं। हम कहते कि काम नहीं मुकते, काम खत्म होएगा तो सत्संग में जाएंगे। सज्जनों, जब तक रहेगी जिंदगी, जब तक रहेगी जिंदगी, फुर्सत ना होगी काम से। कुछ समय सजना, कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। आज दूसरा दिन हो गया, सुख के दिन जल्दी चले जाएंगे, लास्ट दिन आप सोचेंगे, "ओहो, दिन तो चले भी गए।" ऐसी जीवन की घड़ियां चली जाती है। एक दिन बीमार होते तो बहुत बड़ा दिन लगता है। रात को यदि पेट दर्द ही हुआ तो रात बहुत लंबी लगती है। यदि गूढ़ निंद्रा में सोए, कहते पता ही नहीं लगा रात को। ऐसे ही जीवन बीत जाएगा हमारा। लेकिन सजना, फुर्सत ना होगी काम से। जब तक इंसान जिंदा ना, काम नहीं मुकेंगे। कहते 100 काम छोड़ करके स्नान करो सुबह उठ के, 1000 काम छोड़ करके, 100 काम छोड़ करके भोजन करो, 1000 काम छोड़ करके स्नान करो, करोड़ काम छोड़ करके सत्संग में आओ, करोड़ काम छोड़ करके सत्संग में आओ। क्योंकि सत्संग आत्मा का भोजन है। रोटी का हम रखते, भोजन का कितना टाइम होता है कि सुबह उठ के चाय पीना, बीच में फ्रूट आदि, फिर नाश्ता भी, फिर रोटी भी, फिर उसके बाद दिन दोपहर की रोटी भी, शाम का भी, कितनी बार खाते हैं और पेट कितना सा है, जाना कुछ भी नहीं साथ में। स्वादिष्ट पदार्थ खाते हैं, उसका बनता क्या है? मल। लेकिन ये आत्मा की खुराक परमात्मा का नाम है, इसके लिए हम बड़ी लापरवाही करते हैं। फिर कहते साढ़े कोल फुर्सत है ही नहीं। टाइम होगा, काम बड़े हैं, तो सत्संग में बैठेंगे। सज्जनों, समझदार वो है जो हरि भजन में लग जाते हैं। समझदार वो है हनुमान जी की तरह, जो पहले सत्संग में आते हैं, वो हनुमान जी जैसे भक्त होते हैं। आप भी आओ, अपनी बेटियां बहुओं को भी लाओ, सुबह पूजा में भी बिठाओ। ये राम नाम की लूट है सज्जनों। पता नहीं कितने साल बाद यहाँ कथा हुई, आगे कब होगा, और इसकी भी गारंटी नहीं कि हम अगले साल तक रहे, कोई पता नहीं है। इसलिए अपनी बुद्धि सेंटर में रखनी। भगवान श्री राम जी के बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। सतगुरु की कृपा से, टाइम तो बिल्कुल भी नहीं था, महाराज का यज्ञ कल पूर्ण हुआ सत वाले आश्रम में, दूसरे आश्रम में महाराज की इतनी थकान हो रही थी कि पूरा यज्ञ महाराज जी की सारी जिम्मेवारी महाराज जी को होती है। महाराज को तो बिल्कुल टाइम नहीं था, फिर भी संत बड़े दयालु होते हैं। संत और गुरु जैसे कृपालु कोई नहीं होते। गुरु अपना ऐश आराम छोड़ करके सज्जनों हमको कथा सुनाने आ रखे हैं और हमारा कल्याण करना चाह रहे हैं और हमारी घड़ियां भगवान के लेखे लगा रहे हैं। अब रोटी हम खाएंगे तो पेट हमारा भरेगा। अब आप कथा में नहीं आएंगे, लेट करेंगे तो ये हमारी बेवकूफी है। तो मेरा कहने का भाव है, झाड़ू पोछा रोज नहीं लगाना। आप क्या सोचेंगे कि काम बड़े होते हैं, सुबह उठ के झाड़ू पोछा भी करना होता है, फिर पूजा कब करें? पूजा में आप बैठे, अपने बेटा बहुओं को बैठाओ ताकि आपका घर स्वर्ग बने। जिस घर में गुरुमुख लोग हैं, पूजा पाठी लोग, उस घर में देखना कितनी शांति है। जिस घर में एक पुत्र शराबी हो तो देखना उस घर में कितनी अशांति है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं। शरणागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं, गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा, गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा ए स्वरूप मैनूं वेख लैण दे, रब दा ए स्वरूप मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। हरि बोल श्री राधे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनूं देख लैन दे। मूलं पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरे यार हारां वाले गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले गलियों में मेरे आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा। ओ गलियों में मेरे आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरे आजा। ओ गलियों में मेरे आजा। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लाज खोई, चुपचाप बैठ रोई। ओ अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। हरिओम, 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 हरिओम। थोड़ी दोहरी आवाज करना, सारी आवाज आ रही। नारायण। ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। हाँ, ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। हरि बोल, जय हो। शाबाश, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। ਜਿਹੜੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਸਤਸੰਗ ਆਉਂਦੇ। ਓ ਜਿਹੜੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਸਤਸੰਗ ਆਉਂਦੇ। ਓਏ ਉਹ ਤਾਂ ਮੰਗੀਆਂ ਮੁਰਾਦਾਂ ਪਾਉਂਦੇ। ਉਹ ਤਾਂ ਮੰਗੀਆਂ ਮੁਰਾਦਾਂ ਪਾਉਂਦੇ। ਓ ਜਿਹੜੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਸਤਸੰਗ ਆਉਂਦੇ। ਓ ਜਿਹੜੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਸਤਸੰਗ ਆਉਂਦੇ। ਓਏ ਉਹ ਤਾਂ ਮੰਗੀਆਂ ਮੁਰਾਦਾਂ ਪਾਉਂਦੇ। ਉਹ ਤਾਂ ਮੰਗੀਆਂ ਮੁਰਾਦਾਂ ਪਾਉਂਦੇ। ਭਾਵੇਂ ਆਉਣ ਮੁਸੀਬਤਾਂ ਬਥੇਰੀਆਂ, ਭਾਵੇਂ ਆਉਣ ਮੁਸੀਬਤਾਂ ਬਥੇਰੀਆਂ, ਲੈ ਲਓ ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। ਓਏ ਲੈ ਲਓ ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। जय हो। बड़े भाव से ताली की सेवा। हरि बोल, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ਲੋਕ ਸੁੱਤੇ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਜਾਗਦੀ। ਲੋਕ ਸੁੱਤੇ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਜਾਗਦੀ। ਓ ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲਾ ਦੀਵਾ ਪਈ ਬਾਲਦੀ। ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲਾ ਦੀਵਾ ਪਈ ਬਾਲਦੀ। ਲੋਕ ਸੁੱਤੇ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਜਾਗਦੀ। ਲੋਕ ਸੁੱਤੇ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਜਾਗਦੀ। ਓ ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲਾ ਦੀਵਾ ਪਈ ਬਾਲਦੀ। ਤੇਰੇ ਨਾਮ ਵਾਲਾ ਦੀਵਾ ਪਈ ਬਾਲਦੀ। ਓ ਪਾਵਾਂ ਕੂੰਜ ਗਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਫੇਰੀਆਂ, ਪਾਵਾਂ ਕੂੰਜ रोज गली दे विच फेरियां, लिल सतसंग दियां गलेरियां, लिल सतसंग दियां गलेरियां। कोई आंदां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ सतगुरां जी ने लाइयां न बेरियां, सतगुरां जी ने लाइयां न बेरियां। लिल सतसंग दियां गलेरियां, लिल सतसंग दियां गलेरियां। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। साडे दुनिया दा मेला चला जाएगा। साडे दुनिया दा मेला चला जाएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ साडे दुनिया दा मेला चला जाएगा। साडे दुनिया दा मेला चला जाएगा। पावां कुंज गली दे विच फेरियां, पावां कुंज गली दे विच फेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ सतगुरां जी ने लाइयां न बेरियां, सतगुरां जी ने लाइयां न बेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल श्री राधे। श्री राधे हरि। बोलो शंकर भगवान की जय। सनातन धर्म की जय। बेस बधा कर, बेस। बेस। हरि ओम नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज कहते हैं, ऋषियों, इस श्रीमद् भागवत महापुराण दी कथा दा महात्म सनाना। महात्म की सनाया जंदा? महात्म सुनने कन्नै, कथा सुनने दा श्रद्धा जेह्ड़ी ऐ, ओह् बधी जंदी ऐ। तो सूत जी सना दे, कोई भी कथा ऐ, उसदा पैह्ले महात्म सनाया जंदा। चाहे ओह् भागवत ऐ, चाहे ओह् शिव पुराण, लेकिन दौनें दे महात्म दे विच कथा ब्राह्मणें दी आंदी। वेद व्यास जी ने ब्राह्मणें दी कथा की लिखी? वेद व्यास जी ने इस करियै लिखी कि ब्राह्मण अगर ठीक होया ते बाकी सब वर्ण ठीक होई जाग। जिसले ब्राह्मण बिगड़ेआ ते पूरा समाज बिगड़ी जंदा, क्योंकि हर कोई ब्राह्मण अल दिक्खियै चलदा ऐ। तां गै वेद व्यास ने ब्राह्मणें दी कथा सनाई, क्यों कि ब्राह्मण जेह्ड़ा ऐ, ओह् भगवान दा मस्तक ऐ। बंदे दा मस्तक बिगड़ग ते पूरा शरीर गै बिगड़ी जाग। अगर मस्तक ठीक होग ते पूरा शरीर ठीक होग। इस करियै वेद व्यास जी ने सब तो पैह्ले ब्राह्मण दी कथा सनाई, क्योंकि ब्राह्मण तपस्वी होना चाहिदा, ओह् गुरु ऐ, ओह् जन्म कोलू गै गुरु ऐ। गुरु बिगड़ी जा ते समाज बिगड़ी जा। सूत जी आखा दे कि ऋषियो, तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दा ग्रां। उस ग्रां दे विच ब्राह्मण ते रौंह्दे हे, बाकी भी जातियां रौंह्दियां। पर ओह् सिर्फ नाम मात्र दे ब्राह्मण, कर्म उं'दा ब्राह्मण आह्ला नेईं। खेती बाड़ी करनी, खाना, सौना, कोई पूजा पाठ, कोई मालक दा भजन। ते जिस ग्रां दे विच ब्राह्मण इ'यै ले होगन, उस ग्रां च बाकी जातियां केह् करङन? ब्राह्मण अगर पूजा पाठ करगन, यज्ञ करगन, होम करगन, ते बाकी जातियें गी भी उसदा असर पौग। इस करियै ब्राह्मण ने समाज दे सुधार लेई तपस्या करनी चाहिदी। ओह्दे अल दिक्खियै बाकी आह्लें चलना। जित्थे जित्थे ब्राह्मण बिगड़े, उत्थे समाज बिगड़े। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दी बस्ती ही। उस बस्ती दे विच इक आत्मदेव नां दे ब्राह्मण रौंह्दे। सब तो पैह्ले भागवत दी एह् कथा शुरू होंदी, पर एह् कथा निं, एह् महात्म ऐ। तुंगभद्रा नदी कुत्थै बगदी साढ़े भारत देश च? बंगलौर। जित्थै महाराष्ट्र ते कर्नाटका दा बार्डर ऐ ना, उत्थै तुंगभद्रा नदी दा वास। उस बस्ती दे विच इक आत्मदेव ब्राह्मण रौंह्दे हे। ओह् थोड़े पूजा पाठी हे, ब्राह्मण हे, बड़ी लंबी चौड़ी उसदी बदेसर हे। और लौकिक सुख ओह्दे कोल सारे ऐ, ते लोक दे सुख ओह्दे कोल सब हे, लेकिन फिर भी ओह् ब्राह्मण दुखी रौंह्दा, परेशान रौंह्दा। दुखी किस गल्ला रौंह्दा हा? पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, सब कुछ है, लेकिन उसदे घर औलाद नहीं है, संतान नहीं। बदेसर बड़ी लंबी चौड़ी ही, पैसा भी बड़ा हा, जायदाद भी बड़ी ही, पर दुखी बड़ा। एह् चीजां बंदे गी सुख नहीं दिंदियां। सुख जिसले भी तुसें मिलना ना, अंदरा मिलना ऐ, जिसले थुआड़े मन च सबर आग ना, तो तुसें सुख मिलना। अगर सबर नहीं आया, तो सुख मिलना गै नहीं। ओह् बी लोक नहीं दिक्खे जिंदे कोल कुछ नहीं होंदा, फिर भी ओह्, मतलब, कदें रोंदे नहीं दिक्खे। ओह् बी लोक दिक्खे नहीं जिंदे कोल सब कुछ ऐ, रोना उंदा खत्म गै नहीं होंदा। मतलब, जे दुख आंदे ने, ते एह् नहीं कि रोना शुरू करी ओड़ो, करलाना शुरू करी ओड़ो, तमाशा दस्सना शुरू करी ओड़ो अपना। थोड़ा सबर करो, इन्ना हारा सोची लैओ, मेरे कोई कर्म माड़े होने न, नेईं कोई भी चंगा कर्म कीते दा होना। दुख आए न, कुसा गी दस्सिए, कुसा गी सामने करलाइए, तमाशा दस्सिए, ओह् दुख मुक्की जाने। मतलब, सब तों बड्डा सुख सबर। जेह्दे जीवन दे विच सबर ऐ ना, मी ओह् लोक दिक्खे, कुछ भी नहीं होंदे होई, ओह् मते लोकें कोलों सुखी होंदे। आखर इक दिन सुख अपने आप गै ओह्दे घर आई जंदा, जेह्दे कोल सबर होवे। ते कुछ लोक ने जिंदे कोल सब कुछ ऐ, फिर भी इ'यां कंजरें आंगर लेखा तमाशा बने दे, क्योंकि सबर नहीं है, संतोष नहीं है जीवन दे विच। जेह्दे जीवन च संतोष ऐ, महाराज जी, कच्चे कोठे विच भी ओह् नंद लैंदा ऐ। ते जेह्दे कोल सबर संतोष नेईं, पंज पंज गड्डियां घर लग्गी दियां न, फिर कंजरें आंगर लेखा रोज बेइज्जतियां होई। सब तों सुख बड्डा ऐ सबर। एह् दुख सदा कुसा पर नहीं रौह्ने ते सुख सदा कुसा कोल नहीं रौह्ने, एह् बदलदे रौह्ने। लेकिन अपनी पूजा गी, अपने नित निजम गी, अपनी श्रद्धा गी कदें भी डामाडोल नहीं होन देंदे। जिसले तुस इस मंत्र गी अपनाई लैगे ओ, इक दिन सुख अपने आप थुआड़े दरवाजा लंघियै आई जाएगा। कंध टप्पियै सुख थुआड़े घरें आई जाएगा। ते जे थुआड़े मना च सबर नेईं ना ऐ, ते दिनों दिन तुसें मते दुखी होना ऐ, मते दुखी होना ऐ, सुखें दी हीखी गै थुआड़ी होनी। बेसबरा बंदा कदें भी सुखी नहीं होंदा। जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे, जिंदे अंदर लो होंदी, ओह् कदें बी जिस स्थिति दे विच परमात्मा रखदा ना उ'नेंगी, तुसेंगी हसदे नजर आंदे, हसदे नजर आंदे। लेकिन आत्मदेव ब्राह्मण कोल पैसा बड़ा ऐ, जायदाद बड़ी ऐ, लेकिन कंजूस इन्ना कि कोई स्हाब नहीं। चलो, नेईं पल्ले कुछ होए ना, ते चली जंदा। सब कुछ पल्ले होइयै बी जेह्ड़ा बंदा एह् गल्ल आखदा, "कक्ख निं ऐ, कक्ख निं ऐ, कक्ख निं ऐ", ओह्दे घर दलिद्दरता औनी गै औनी। एह् कदें निं आखना कुसै गी कि मेरे कोल कुछ निं ऐ, एह्दे कन्नै बी घरै च गरीबी औंदी। मते लोकें दा इ'यै लेहा सुभाऽ होंदा, खाने गी छोड़दे कक्ख निं, ज्हार ज्हार रपेऽ दियां चीजां मंगवाई मंगवाई खंदे, लाने गी बधिया बधिया कपड़े लांदे ते फिर आखदे, "कक्ख निं, कक्ख निं, कक्ख निं।" इ'यै लेह् घर कदें बी सुख निं औंदा, इ'यै लेह् घर गरीबी गै रौंह्दी। क्योंकि परमात्मा गी पता कि पखंडी ऐ, पखंड करदा ऐ। खाने गी परहेज नहीं करदा, लाने गी परहेज नहीं करदा, फिर दुनिया दे सामने आखदा, "कुछ नहीं, कुछ नहीं।" एह्दे घर दलिद्दरता औनी गै औनी। उस ब्राह्मण कोल पैसा बड़ा ऐ, जायदाद बड़ी ऐ, लेकिन कंजूस इन्ना ऐ कि उस पैसे कन्नै कोई पुत्तर बी है नहीं, कोई धी बी है नहीं, पर कंजूस इन्ना ओह् कि पैसा कदें बी कुतै खरी जगह नहीं लगदा, लगदा गै। इन्ना मोह ऐ उसी पैसे कन्नै। दिक्खो, पैसा औंदा ते बंदा किन्ना खुश होंदा, पर एह् निं सोचा दा कि में खुशी कैह्दी मना दा, इ'न्नै जाना बी ऐ, जेह्ड़ा आया इ'न्नै जाना ऐ। जिस दिन जंदा उस दिन ओह्दा बीपी लो होई जंदा। मतलब जेह्ड़ी औने आह्ली चीज ऐ ओह् जानी ऐ, एह् चेता रक्खना। औंदे खुश निं होना, जंदे दुखी निं होना। जो थुआड़े भागें च ओह् मिलना मिलना। कंजूस बड़ा, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, बड़ी लंबी चौड़ी बदेसर, सारियां चबरियां बारखियां कट्ठियां करी करियै घर सुट्टदा जंदा, लेकिन दान नहीं करदा। दान करने कन्नै बी इंसान दे पाप धुचदे न। तीर्थ कैह्दे लेई करने आं? तीर्थ च पर जाइयै दान होंदा साढ़े कोल, स्नान होंदा, दान होंदा, पाप धुचदे। ते जे तीर्थ पर जाइयै बी कुसै दे बोझे च पैसे कड्ढियै आइये ते ओह् उल्टा पाप करी आए, उत्थे कीते दा पाप नहीं मिटदा। इक दिन ओह् ब्राह्मण इन्ना दुखी होई गेआ, इन्ना दुखी होई गेआ कि आत्महत्या करने गी त्यार होई गेआ। आत्महत्या कौन करदा ऐ? जेह्ड़ा हद्द कोलू बाहर दुखी होए। आत्महत्या करने गी त्यार होई गेआ। हून उसदी जेह्ड़ी घर आह्ली ही ना, ओह्दा नांऽ धुंधली ही ते उस ब्राह्मण दा नांऽ आत्मदेव। उं'दे दौनें दे टिबड़े नेईं मिले दे। ओह्दा होर सुभाऽ हा जनानी दा ते बंदे दा कुछ सुभाऽ हा। घर आह्ली दा सुभाऽ हा खु'ल्ला खर्चा करना ते बंदे दा सुभाऽ हा कि दमड़ी नहीं खर्चनी। ओह् सोचदी कक्ख निं ही, खंदी ही, सैल लांदी ही, नजारा लैंदी ही, ते बंदा जोड़ी, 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 जोड़ी सुक्कियै तीला होई जंदा। इक दिन दुखी होई गेआ। जां ते दौनें दे सुभाऽ इक होंदे ते चलो बंदा इक दूए कन्नै अपना दुख बंडी लैंदा। दुख बंडे कोह्दे कन्नै? इ'यां अंदर गोला होई गेआ। जां ते कुसै कन्नै बंदा अपना दुख शेयर करी लै ते फिर बी दुख हल्का होई जंदा, ते जे दुखें गी अंदर गै बंदा रक्खे ते ओह् गोला बनी जंदा, ओह् कैंसर बनी जंदा। आत्मदेव ब्राह्मण मरने लेई त्यार होई गेआ, आत्म हत्या करने लेई त्यार होई गेआ कि में आत्म हत्या करियै मरना। अड़ेआ, पैसा बी ऐ, मकान बी ऐ, सुख बी ऐ, फिर बी मन मरने गी करा दा। कु'नें लोकें दा मन मरने गी करदा ऐ? जि'नें लोकें दे अंदर ज्ञान निं होंदा ते सबर निं होंदा। एह् मन ऐ ना, मन बहुत ख्वाहिशी, बहुत कामनें गी करदा त्यार ऐ। इस मन दे आखे लग्गियै चलने आह्ला इंसान दुखी रौह्ना ऐ, सुखी होई गै निं सकदा। आत्म हत्या करने लेई ओह् ब्राह्मण इक नदी दे किनारे उठी गेआ, सोचा दा डुब्बियै मरी जन्ना। डुब्बियै मरने दे बारे च अजें सोचा दा हा, उस बेले नदी दे पत्तना पर इक साधु आई गेआ स्नान करन। उस साधु ने गंगा दा स्नान कीता, स्नान करियै ते इक आसन उप्पर बेही गेआ। सोचा दा, चलो माला करी लैन्ना। ब्राह्मण ने सोचेआ, एह् साधु ऐ, महात्मा ऐ, ओह् साधु नेईं, खरे कोई भगवान दा रूप होऐ। उसी बचान आई गेआ। ब्राह्मण फटोफट उट्ठेआ ते उस साधु दे पैरें उप्पर सिर रक्खियै ते रोन लगी पेआ। साधु ने सोचेआ, की रोआ दा? आखन लगा, महाराज, पैसे बड़े, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, लेकिन पुत्तर है नहीं कोई खाने आह्ला नहीं। जां ते पुत्तर देई ओड़ो ते जां फिर में मरी जाना इत्थै। सत्संग सुनना, पुराण पढ़ने, रामायण पढ़नी, गीता पढ़नी, अच्छे विचार बंदे दे मना च आंदे। जे एह् चीजां नेईं पढ़ो, इन्ना चिड़चिड़ा बंदा होई जंदा, इन्ना चिड़चिड़ा बंदा होई जंदा कि ओह्दा मरने गी दिल करदा। एह् चीजां पढ़ने कन्नै बंदे गी इ'यां संतोष ते सबर आंदा, बंदे दा मन शांत होई जंदा। नेईं पढ़गे ओ, नेईं सुनगे ओ, इन्ना खराब सुभाऽ साढ़ा होई जाग, इन्ना सुभाऽ खराब होई जाग कि मन करे कि हून में मरां। जि'यां ब्राह्मण आखदा, में मरी जाना, मरी कैह्ली जाना? कि जनानी कन्नै दुख सनाई निं सकदा, सोचदा रौंह्दा कि पैसा ते बड़ा, पर खाग कु'न? जां ते चलो जनानी गै समझांदी, कोई गल्ल निं, कक्ख निं होंदा। फिर बी ऐही ओह् दुख बनी गेदा हा, ओह् दुख गै उसी मरने पर मजबूर करी बैठा। साधु दे पैरें च सिर रक्खियै आखन लगा, महाराज जी, पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, लेकिन कोई पुत्तर है नहीं, औलाद है नहीं, में सोचना ऐ जायदाद कु'न सांभग? में मरन आए दा हा, तुस आइयै मेरा दुख सुनो कि जे में कोई बूह्टा लाना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा, जे कोई गौ लेआना ते ओह् सूंदी गै नेईं, बांझ होई जंदी। इन्ना पापी बंदा महाराज, एह् केह्ड़े पाप करी आए ना जेह्दे कन्नै सब कुछ होआ? ते उस साधु ने उस ब्राह्मण गी एह् गल्ल आखी कि तेरे कर्में च सत्त जन्म बी पुत्तर आना। तू इक जन्म दी गल्ल करा ना, सत्त जन्म बी तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं लिखे दा, ते तू छोड़ पुत्तर दी ममता, मालक दा भजन कर। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। नाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। हरि बोल। भगवत चित परखे। उस दिन गीता भगवत चित परखी। किते गया हरा भला पाल कित चढ़ के। किते गया हरा भला पाल कित चढ़ के। पुछदे न गीता भगवत चित परखे। पुछदे न गीता भगवत चित परखे। ओ किते गया हरा भला पाल कित चढ़ के। किते गया हरा भला पाल कित चढ़ के। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ, चेता आंदा जद तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो, हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। उस साधु ने आत्मदेव ब्राह्मण गी सत्संग सुनाया। पर उस ब्राह्मण दे अंदर सत्संग दा इक बोल भी नहीं गया। कैली? कि ओह मोह दे विच फसे दा। जिसले बंदा मोह दे विच मता फसे दा होए, उसी भी सत्संग नहीं सुनदा, भावें भगवान उसी सुना दा। तां गै भगवान ने गीता विच अर्जुन गी आखेआ, "अर्जुन, जिन्ना चिर तू इस मोह रूपी दलदल च बाहर नहीं निकलदा, तुगी मेरी गीता जेह्ड़ी ओह समझ नहीं आनी।" भगवान ने आखे दा ना, मोह रूपी दलदल से फंसा हुआ इंसान सत्संग नहीं सुनी सकदा। हून ब्राह्मण पुत्तर दे मोह दे विच फसे दा ऐ ते गुरु सुना दा उसी सत्संग। गुरु ने ते बड़ी टिल्ल मारी उसी समझाने दी, बड़ा बड़ा शैल सत्संग सुनाया, पर ब्राह्मण गी अच्छा नहीं लगा, क्योंकि मोह च फसे दा। अस भी जिसले मोह दे दलदल च खुब्बे दे होगे ते सत्संग दा इक बोल भी अच्छा नहीं लगना। सत्संग उसी अच्छा लगदा जिदे अंदर विराग होवे, जिसी इस चीज दी समझ आई गेदी होवे कि मेरा इस दुनिया च कुछ नहीं है, एह शरीर भी मिगी जवाब दिंदा जा रहा है। मेरा राम नाम है, हरि नाम। राम नाम जपने आह्ले लोक भगवान दे घर जंदे ते नंद लैंदे, ते मोह विच फसे दे लोक नरका विच जंदे ते जमदूतें दियां मारां खांदे। किन्ना घाटा। साधु सना दा ऐ कि ब्राह्मण देवता, तेरे कर्में च सत्त जन्म बी पुत्तर न, सत्त जन्म बी तेरे कर्में च पुत्तर दा सुख नेईं लिखे दा। ते तू पुत्तर दी ममता छोड़ ते आ, तुगी मैं भगवान दी कथा सनाना, ओह् सुनी लै, नंद लै कर। आखा दा, मिगी कथा निं चाहिदी, ना मिगी सत्संग चाहिदा, ना मिगी तेरा नाम चाहिदा, मुझे बेटा चाहिदा। जित्थूं मर्जी देओ, मिगी पुत्तर चाहिदा। जे देई सकदे ओ ते खरा, ते नेईं ते मैं मरन लगा थुआड़े पैरें दे विच। इसी आखदे मूढ़ सुभाऽ। कुसा दी गल्ल मन्ननी गै नेईं, कुसा दी गल्ल सुननी गै नेईं। एह् मूढ़ लोक होंदे। मूढ़ लोक ओह् होंदे जेह्ड़े कुसा दे मनदे गै नेईं, जिद्दी टाइप। उस्सा समें उस साधु ने बड़ी टिल्ल मारी उसी सनाने दा, सत्संग, नेईं सुनेआ उन्नै। ते साधु ने फिर एह् गल्ल आखी, तेरे कर्में विच पुत्तर दा सुख नेईं लिखे दा, पर जा, जे तू जरूरी पुत्तर चाहना, एह् लै फल लेई जा। झोले चू साधु ने फल कड्ढेआ ते ओह् मंत्री गी देई ओड़ेआ उस ब्राह्मण। जा, फल लेई आया ते घरा आह्ली गी फल खलाया। एह् फल निं ओ, एह् मेरी 12 साल दी तपस्या दे अंदर। पुत्तर तेरे होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख निं होग। समझाइयो। चली गेआ फल लेइयै। ते साधु ने भी आखेआ कि जे तेरे कोल पैसा ऐ ते दान कर। तीर्थ उप्पर दान करने दा मता फल होंदा ऐ। जा कुतै तीर्थें उप्पर चली जा, उत्थै स्नान कर, दान कर, कोई अन्न क्षेत्र खोली ओड़, जेह्दे कन्नै तेरे पाप घटन। दान करने कन्नै पाप घटदे न। दान भी साढ़े धन गी शुद्ध करदा ऐ, पवित्र करदा ऐ। जिसलै अस दान करना बंद करी ओड़गे, ओह् फिर पैसा साढ़ा अशुद्ध होई जंदा, ओह् गलत जगह लग्गन लगी जंदा। ते जिन्ना चिर ओह् साफ होवे, इन्ना चिर ओह् स्हेई जगह लग्गे। तां उन्नै आखेआ कि जा दान कर जाइयै, पुत्तर तेरे होग, पर सुख नहीं। घर गेआ, घर जाइयै अपनी घर आह्ली गी आखन लगा। घर आह्ली अपने अग्गे टीवी लाए दा ते फिल्म दिक्खा दी। उसी कोई मतलब नहीं पुत्तरें कन्नै, ते कोई मतलब नहीं, उसी सिर्फ अपने शरीर कन्नै मतलब है। खाना, लाना, बनी टनियै रौह्ना। केईं बी लोक हैन जेह्ड़े इ'यां चमड़े कन्नै गै प्रेम करदे रौंह्दे, चमड़े गी गै सोआलदे रौंह्दे। सारा जीवन चमड़े कन्नै गै लग्गे दा रेह्दा, उसी चमैर आखदे। जेह्ड़ा चमड़े गी गै सोआरदा रौंह्दा, चमड़े कन्नै गै जिसी मोह होंदा, ओह् चमैरे दी गिनती च आंदा। चमैर ओह् निं ऐ, चमैर ओह् ऐ जिन्न सारी दिन चमड़ा गै सोआरना। एह् चमड़े दा ते शरीर ऐ, एह्दे बिच गै डुब्बी रौह्ना चमैर गै। ब्राह्मण ओह् ऐ जेह्ड़ा ज्ञानी ऐ, जेह्ड़ा ज्ञान सूझ बूझ रखदा। ते कलयुगी लोकें दी इन्नी हारी गै सोच रेही गेदी, बस इस शरीर गी गै रक्खना ऐ ते रौह्ना फिर बी है नहीं, रवा दा फिर बी है नहीं। ओह् इस शरीर कन्नै परमात्मा पाना तुसें, इस शरीर कन्नै तुसें भगवान गी मिलना ऐ, एह्दे लेई शरीर मिले दा ऐ। पर भुल्ली गेदे आं, न्हेरा अंदर, समझ निं आवा दी कि किस लेई आए दे आं। किन्ने शरीर चली गे थुआड़े ग्रां चों, आस्ता आस्ता हर कोई जा दा, लेकिन जिन्ना चिर एह् शरीर ऐ, इन्ना चिर अपना गोविंद कृष्ण गी मनाए दा होग, कृष्ण गी मनाए दा होग, थुआड़ा लोक भी सुखी, थुआड़ा परलोक भी सुखी। इस लेई शरीर मिले। अपनी पत्नी गी आखा दा कि "ले फल खाई लै, में सत्संग च गेदा हा, गुरु महाराज ने फल दित्ता ऐ, खाई लैआं। ते मी कुतै गंगा स्नान करी औना, तीर्थ करी औना गुरु महाराज कन्नै।" घर आह्ली आखा दी, "फिल्म अद्धी होई दी ऐ, अद्धी रवा दी ऐ, सत्ती पर धरी ओड़, जिसलै फिल्म मुक्कग ते में खाई लैङ।" खंदी ही, डुआंदी ही, नंद लैंदी ही। ब्राह्मण चली गेआ तीर्थें पर। ओह् जेह्ड़ा सत्संग दा प्रसाद है, गुरु दा प्रसाद है, ओह् सत्ती पर पेदा सड़ी मुश्क मारी। इस करियै प्रसाद इन्ना हारा घर लेआ करो जेह्ड़ा खाई ओड़ो। एह् बी बड़ा बड्डा पाप लगदा ऐ, जेह्ड़ा प्रसाद लेइयै ते घर जाइयै खज्जल करना, फिर बाद च सुट्टना, ओह् बी इक बड़ा बड्डा पाप ते दोश बनी जंदा। ओह् कुसा दे मूंहा च पौना हा, जेह्ड़ा तुसें घर जाइयै नाली च सुट्टी ओड़ेआ, कुसा दे मूंहा च पौना। प्रसाद इन्ना लैना जिन्ना खाना ऐ। अगर प्रसाद तुसें लेइयै घर रुलदा रेहा ते पाप लगदा बड़ा बड्डा। प्रसाद ते लेई जाओ ब्राह्मण, सत्ती पर पेदा रेहा ते सड़ी गेआ सत्ती पर, खादा ही नहीं कुसै। खंदे कि'यां? सत्संग च गेदे नहीं, श्रद्धा नहीं, प्रसाद दे प्रति भावना नहीं, भगवान कन्नै लगन नहीं। जे लगन होंदी ते प्रसाद इ'यां बंदियै कोई खंदा कि भगवान दा प्रसाद ऐ। आपूं चली गेआ तीर्थ यात्रा पर, गुरु महाराज कन्नै गेदा हा। ओह् साल लग्गी गेआ तीर्थें पर गै गेदा। घर जाइयै घर आह्ली ने ओह् फल केईं दिन पेदा रेहा, जिसलै सड़ी गेआ ते सोचन लगी, "हून सड़ी गेआ।" ओह् फल देई ओड़ेआ गवा गी। बेह्ड़े गौ बज्झी दी, गवा गी ओह् केला देई ओड़ेआ। जेह्ड़ी गौ कदें सूंदी नहीं ही, ओह् बी गौ गर्भवती होई गेई। संतें दी कृपा कन्नै, गुरु दी कृपा कन्नै। मंत्रिये दित्ते दा हा। सोचन लगी, "हून मेरा घर आह्ला वापस तीर्थें परा वापस आने आह्ला ऐ, ते मी केह् दस्सङ उसी?" उन्न इक योजना बनाई कि चल कुसा दा जागत लेई लैन्नी आं, पैसे दे घर बथेरे न, ते घरा आह्ले गी गै धोखा देना ऐ। उन्न तीर्थें पर आना, कुसा दा बच्चा मुल्लें लेई लैङ, ते जेह्दा बच्चा होग उसी कम्म करने आह्ली घर रक्खी लैन्नी आं। घरा आह्ले गी झूठ मारङ कि में कम्म करने आह्ली रक्खी दी, ओह् आपे दुद्ध पलाइयै ते बच्चा पाली ओड़ग, उसी पैसे देई ओड़ग, ओह्दा बच्चा लेई लैग। मी कैह्ली अपना शरीर बगाड़दी रवां? कौन 9 म्हीने बच्चे गी गर्भ च रखग, फिर हॉस्पिटलें दे चक्कर कट्टग, फिर किन्ना दुख पांग? छोड़ परे, नारा गै कम्म करना, पैसे बथेरे न घर पेदे, कुसै गी दिन्नी आं ते पुत्तर खरीदी लैन्नी आं। कल गी में बमार होई गेई, घर भरे दा समान कन्नै, जे कोई हॉस्पिटल चली गेई ते घर कोई खाली करी ओड़े। इ'यै लेइयां सोचां उसी आवा। जे में बमार होई गेई ते हॉस्पिटल जाङ, पिच्छों ननानां आनियां, उ'नें घर खाली करी ओड़ना। इ'यै लेइयां सोचां ओह्दे अंदर आइयां। उन्न कुसा दा जागत मुल्लें लेई लेआ, पैसें कन्नै कुसा दा, पता नहीं कोह्दा लेई लेआ। जिसलै घर आह्ला तीर्थ परा आया ते दिक्खेआ ते बच्चा गोदी च, बड़ा खुश होया, "शुक्र ऐ भगवान, पुत्तर होया।" पर पुत्तर अपना थोड़े, खरे कोह्दा, मुल्लें लेआ। बड़ा खुश होया। पत्नी गी आखन लगा, "परमात्मा ने सानू बड़ी मुश्कलें बच्चा दित्ता ऐ, चल हून कोई भंडारा करी ओड़चै, कोई ब्राह्मणें गी घर बुलाई उ'नें भोजन कराई ओड़चै।" ते उसी पता हा कि बच्चा कुसा दा लेदा नेईं, खुशी ते तां होंदी जे अपना होंदा। आखन लगी, "गल्लबात एह् ऐ कि ब्राह्मणें गी घर बुलाना किस लेई?" उन्नै आखेआ, "नां पाई आह्ग, कन्नै दान करने आं।" उन्नै आखेआ, "ओहो, ब्राह्मणें गी घर बुलाइयै ते रुट्टी कु'न बनाग? ब्राह्मणें दे जूठे भांडे कु'न मांजग? एह् कम्म मेरे कोलों निं होना। नां गै पाना, रिश्तेदारें गी सद्दने आं, नां पाई ओड़ने आं। थुआड़ियां सालियां साढ़ू आग, नां पाई ओड़ने आं।" नेईं मनोई बेचारे दी। भैनां आइयां, आए, उ'नें नां रक्खी ओड़ेआ धुंधुकारी। असें अपनी भैनां कन्नै नां जुड़दा रक्खना धुंधली ते धुंधुकारी। धुंधली थुआड़ी बुद्धि, धुंधुकारी थुआड़ा मन, आत्मदेव थुआड़ी आत्मा, गौकर्ण सतगुरु। एह् शरीर दी कथा ऐ। जेह्ड़ी बुद्धि मन कन्नै लग्गियै चलदी ऐ, ओह् शरीर गी नष्ट करी दिंदी ऐ। जेह्ड़ी बुद्धि आत्मा कन्नै लग्गियै चलदी ऐ, ओह्दा कल्याण होंदा ऐ। एह् अंदर दी कथा ऐ। मन गै धुंधुकारी। 3 म्हीने बाद च ओह् गौ सूई, ओह्दे बिच्चों बी इक पुत्तर पैदा होया। ओह्दे कन्न गवा आह्ले, बाकी ओह् मनुक्ख हा। ओह्दा नां होया गौकर्ण। ब्राह्मण खुश होई गेआ, चलो इक नहीं, हून दो होई गे। दौनें गी पालना शुरू कीता। जिसलै थोड़े-थोड़े जुआन होए ना, ते ओह् जेह्ड़ा बड्डा हा, ओह् वर्ण शंकर। उसी बाहर जेह्ड़े बिगड़े दे बच्चे च उं'दे कन्नै बौह्न लगी पेआ। उ'नें बच्चें आखना, "तुगी केह् लोड़ ऐ पढ़ियै ते केह् लोड़ ऐ तुगी कम्म काज करियै, नौकरी करियै? तेरे प्यो ने मुल्ख पैसा जोड़े दा।" ओह् उ'नें बच्चें च बौंह्दा हा जेह्ड़े बच्चे अग्गें गै नष्ट होए दे हे, अग्गें गै बर्बाद होए दे, उ'नें बच्चें बिच बौंह्दा हा। उ'नें आखेआ, "तुगी ते पढ़ने दी लोड़ ही नहीं ऐ, तेरे पिता ने इन्ना पैसा जोड़े दा ऐ, इन्ना पैसा जोड़े दा ऐ कि सत्त पीढ़ियां बी खाई खाइयै नहीं मुकदा। तू कैह्ली पढ़ना ते तू केह् करनी नौकरी करियै?" महाराज जी, ओह् कुसंगत च पेइयै बच्चा बिगड़ी। ओह् बी नशें गी गिज्झी, क्योंकि दोस्ती गै उं'दे कन्नै पेई गेई, नशें गी गिज्झी। जि'यां परसों राती दी गल्ल ऐ, 12 बजे दे, ते जित्थै में जग करा दा हा, ओह्दे पिच्छे इक बड़ी बड्डी ग्राउंड ऐ, जाग। निक्के निक्के बच्चे पंज सत्त, राती दे 12 बजे दे ते ग्राउंडा च नच्चा दे, डांस करा दे, नच्चा दे, अद्धी राती फोना च लाए दा ते नच्चा दे। 12 बजे चन्न भाई आया। जिसलै में गड्डी रोकी, में आखेआ, "न्हेर मन्हेरा ऐ, कौन न नच्चा दे?" पंज सत्त बच्चे सदाइयें आंगर भांगड़ा मारा दे राती 12 बजे, हौले हौले बच्चे। में दिला च स्हाब लाया, इ'नें बच्चें दे मां प्यो दा केह् हाल होग, जेह्ड़े राती 12-12 बजे नशे करियै नच्चा दे न इत्थै। इं'दे मां प्यो इ'नेंगी बलगा दे होने। इक इक बच्चा, दो दो बच्चे न, एह् सदाई बने दे। 1 बजे, 12 बज्जी गे न राती, इं'दे मां प्यो बलगा दे, उ'नेंगी नींदर पवा दी होग, जिं'दे बच्चे होग। ओह् प्यो बचारा रोआ दा निं होग खट्टा पर बेहियै, मां रोआ दी निं होग, क्योंकि मौका खंजाई ओड़े दा असें। जिसलै सांभने दा टैम हा, उसलै उं'दे उप्पर कंट्रोल निं कीता। जिसलै ओह् बापस आई सकदे हे, उसलै उ'नेंगी मोड़ेआ निं। अज्ज ओह् इन्ने बिगड़ी गेदे न, इन्ने बिगड़ी गेदे न, हून ओह् थुआढ़े काबू निं औंदे। ते जिस मां प्यो दा बच्चा बिगड़ी गेआ, ओह्दा इत्थै गै जीवन नरक होई गेआ। अग्गें सुनो, अग्गें सुनो, इत्थै गै नरक। थोड़े जे जागो, सुत्ते दे निं रवो, बच्चें गी सांभो, बच्चें पर नजर रक्खो, अपनियां जैशियां मारना छोड़ो। बच्चे थुआढ़ा भविष्य न। बच्चा जिदा बिगड़ी गेआ, ओह्दा जीवन इत्थै बी नरक, अग्गें बी नरक, इत्थै गै नरक। में उ'नें बच्चें दी हालत दिक्खा दा हा, जेह्ड़े 12 बजे नच्चा दे न ग्राउंडा दे बिच, पीए, नशे करियै, उं'दे मां प्यो कि'यां सौंदे होङन रातीं? केह् हालत होग उं'दे मावें प्योएं दी? एह् ते भूत बने दे न, आवा लद्द इत्थै नच्चा दे न ग्राउंडा च, रोज दा कम्म। उ'नें लेई रात जेह्ड़ी ओह् दिन होंदी उल्लुएं लेई। दिनें सारी दिन सुत्ते दे रौंह्दे, रातीं मौके शराबां पीयै नचदे सारी सारी रात। उल्लू निं ऐ? ते कसूर कोह्दा? कसूर मां प्यो दा। उ'नें समें पर उं'दे हाल दिक्खेआ निं, समें पर ओह् अपनियें जैशियें च पेदे रेह्, बच्चे गे बिगड़ी। थोड़ा जागो, थोड़ा जेहा, बच्चे निं बिगड़न देओ अपने। बच्चें गी संभालो। बच्चा 9 बजे रातीं आवा दा, की आवा दा घर, लेट की आया ओह्? जिसलै ओह् बच्चा थुआढ़े हत्था च निकली जा, तुं'दे लेई बड़ी बड्डी बिपता बनी जानी, परेशानी बनी जानी ऐ। थुआढ़ा सारा सुख जेह्ड़ा ओह् बेकार होई जाना, थुआढ़ी कमाई बेकार होई, थुआढ़ा इत्थै रौह्ना बेकार होई, जिदा बी बच्चा बिगड़ी। में उत्थै दिखदा रेहा रोज, सदाई होए दे निक्के निक्के बच्चे फिरा दे, सदाई मैंटल होए दे फिरा दे। कारण केह् ऐ ओह्दा? कारण एह् ऐ, जिसलै असें उ'नेंगी सांभना, उसलै असें सांभेआ निं, हून साढ़े काबू निं आवा दे। छोटे छोटे बच्चें गी सांभो, इ'नेंगी टैम दा अंदर बाड़ो, इ'नेंगी टैम दा अंदर कोई सत्संग च लेई आओ, इ'नेंगी कन्नै रक्खो, इ'नेंगी। अपनियां जैशियां मारदे मारदे ऐसा निं होवे तुसेंगी पिट्टियै रोने पवो। जिदा बच्चा बिगड़ी गेआ, ओह्दा सब कुछ बिगड़ी गेआ। ते मी किन्ना चिर दिक्खी दिक्खी हैरान होआं कि मां प्यो बेचारे घर बलगा दे न सदाइयें गी। एह् इत्थै नच्चा दे, गड्डियां लेइयै आए दे, पिया दे, नच्चा दे, सारी सारी रात नचदे रौंह्दे ते दिनें सारी दिन उठदे गै नेईं। जिन्नी मर्जी कमाई करी लैओ तुस, ओह् कमाई थुआढ़ी उ'नें साल्ला च उल्टनी करी ओड़नी। करो जिन्नी मर्जी कमाई। कमाई कोलू बेहतर एह् ऐ कि बच्चें गी संस्कार देओ, बच्चें गी रोको, बच्चें गी बाहर मत जान देओ, बच्चें गी सांभो। एह् उं'दा कसूर निं होंदा, एह् उम्र दा कसूर ऐ। थोड़ी देर बच्चा होंदा, पता करो कुत्थै ऐ बैठे दा। एह् बी पता करियै पिच्छे दिक्खो, स्कूल पुजदा बी ऐ कि नेईं पुजदा ओह्। ऐसा निं होऐ थुआढ़े कोल ट्यूशन लेई, पैसे लेइयै उत्थै जाइयै कुतै नशे करा दा होऐ। दिक्खो उत्थै पुजदा ओह् नेईं पुजदा, स्कूल पुजदा नेईं पुजदा। इ'नें लोकें गी रोने पौंदे, पैसे घरा लेई जंदे स्कूल, उत्थै जाइयै नशे करा दे। खत्म होंदा जा दा समाज। सत्संग बड़े होआ दे, सतवाह बड़े होआ दे, आउटपुट कोई नहीं। साढ़ा संतें दा गै नहीं, हर बंदे दा एह् धर्म ऐ अपना अपने बच्चे गी दिक्खना। नहीं ते बहुत बुरा हाल है महाराज जी, बहुत बुरा हाल। उ'नें नशे करियै मरी जाना, तुसें सोची सोचियै कन्नै मरी जाना। इक इक ते बच्चा ऐ, उ'नें नशे करियै मरी जाना, मां प्यो ने चिंता करी करी उं'दे पैह्ले मरी जाना। नरक नहीं गे, सारा टब्बर गै नरक गया। अज्ज तू इक म्हीना पैह्ले इक घर में चरण पान गेआ, सतवाह् दे बाद च बुड्ढा बंदा, 85 साल दा बंदा, फुट्टी फुट्टियै रोया मेरे, फुट्टी फुट्टियै रोया। मिगी निं समझ आई, ते रोआ दा की ऐ? में पुच्छेआ, "की रोआ दा?" आखा दा, "महाराज जी, एह् मेरी नूंह् दा कसूर, मेरे पुत्तरा दा कसूर। इ'नें बच्चा पोतरा सांभेआ निं। अज्ज मेरा पोतरा उत्थै दाखल होए दा जित्थै नशे छडाने आह्ली जगह। 5-5, 6-6 लक्ख रपेआ उत्थै लग्गा दा ऐ, ओह् उत्थै ऐ।" बड़ा रोया। "इ'नें मिगी दस्सेआ निं, मेरी नूंह् ने मिगी दस्सेआ निं, मेरे पुत्तरा ने मिगी दस्सेआ निं। अज्ज मिगी बच्चा हत्था चों खुआई ओड़ेआ। उत्थै दाखल कराए दा, लक्खां रपेआ देआ दे न, ते केह् होना? उसी ठीक होई जाना? ओह् ठीक होग? हून नेईं ठीक होना। जिसलै सांभना हा, उसलै सांभेआ गै नेईं उसी। उसलै खु'ल्ले पैसे दित्ते, जा डुआ दे।" ओह् बुड्ढा इ'यां रोया, इ'यां रोया। अपनियां जैशियां छोड़ो, थोह्ड़ा जेहा जागो, बच्चें आह्ले पासै बी दिक्खो, भविष्य ऐ थुआढ़ा। अपनियां जैशियां च निं पेदे, पार्टियां गै खंदे रेह् ते बच्चे बाद च उल्ले गै पता लग्गा जिसलै गड़म घर होई। एह् सत्संग। मेरा आखने दा मतलब ऐ, साढ़ा भविष्य गै खराब होई गेआ ते साढ़ा सत्संग सुनने दा केह् फायदा? अपने भविष्य गी समझो। बच्चें गी इत्थै ब्हालो कथा च, बाहर मझोलियें च बौह्ने कोलू, भैड़ी जगह बौह्ने कोलू इत्थै सेवा च ला करो। चलो उत्थै सेवा करो, कथा सुनो। नेईं सुननी, घर बेहियै कुतै पढ़ो जां कोई कम्म करो। मी ते दिक्खियै हैरान होई गेआ, परसों 12 बजे नच्चा दे, 1 बजे नच्चा दे, निक्के निक्के बच्चे, ते मां प्यो घर सुत्ते दे होंदे। इ'नें उल्लुएं सारी रात नचदे रौह्ना इत्थै। इक दिन निं, रोज इ'यै, 150 बच्चा उत्थै इ'यां बर्बाद होए दा रातीं। उं'दे लेई रात दिन होंदा, उल्लू बनी गेदी दुनिया। उल्लू रातीं जागदे, दिनें मां प्यो दे आखे उठदे निं। एह्दे कन्नै केह् होग? एह्दे कन्नै अस मता चिर निं चलगे, खत्म होई जागे। साढ़ियां जमीनां खत्म होई जानियां, साढ़े घर बर्बाद होई जाने, बच्चे गै निं रेह् ते जमीनां घर कुत्थै रौह्ने? खत्म। केह् फायदा साढ़ियां कमाइयां करने दा? कोह्दे लेई करनियां कमाइयां? तां बी सना दा हा कि उस ब्राह्मण दा बच्चा बिगड़ी गेआ। कथा ऐ भागवत दी कि जिसलै जुआन होआ, बच्चे, गंदे बच्चें च बौंह्दा हा, बच्चें आखना, "तेरे प्यो ने बथेरी कमाई कीती दी, तुगी पढ़ने दी केह् लोड़ ऐ? तू केह् करनी नौकरी? तेरे प्यो दी बड़ी बड्डी बदेसर ऐ।" घाटे छोड़े बल लाई। चरोड़ा पै गया। तू हर बले। चरोड़ा पै गया। हर दम देंदी पीरां जग विच हो खनी, साडे नाल प्यार पक्के दे तो खनी। साडे नाल प्यार पक्के दे तो खनी। साडे नाल प्यार पक्के दे तो खनी। हर दम देंदी पीरां जग विच हो खनी, साडे नाल प्यार पक्के दे तो खनी। साडे नाल प्यार पक्के दे तो खनी। सानू भुल जान भालिया वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान भालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हर वेले तेरी आई। अखियां दुनिया च रोना पेई गेआ। भैड़ी मौत कोलू प्यार दी जुदाई। अखियां च रोना पेई गेआ। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। जिसले धुंधुकारी नशें गी गिज्झी गेआ, नशे पूरे करने लेई उन्न रसोई दे भांडे बी बेची ओड़े। जायदाद ते बिकी गेई, रसोई दे भांडे बेचना शुरू करी ओड़े। प्यो ने रोकेआ ते पिता गी थोड़ा इको घटाओ। पिता ने रोकेआ, इको ही होआ दी ऐ। पिता गी मारी कुट्टियै ते ड्योढ़ी दे बाहर सुट्टी बैठे। आखन लगा, "घर मेरा ऐ, एह् पुत्तर निं होंदे, एह् साढ़े पाप गै पुत्तर बनियै आए दे।" बड़ियां कथां न ऐसियां भागवत च। कर्म गी साफ सुथरा करना, कर्म बिगड़दा ऐ ते साढ़ा घर बिगड़दा ऐ। और परमात्मा गी चेता रखना, पल पल विच परमात्मा दा धन्यवाद करदे रौह्ना, परमात्मा गी चेता करांदा रौह्ना, "परमात्मा मेरा घर संभाली लै, मेरे बच्चे संभाली लै, प्रभु मिगी संभाली लै," एह् आखदे रौह्ना। फिर परमात्मा बुद्धि अच्छी पाई ओड़दा, परमात्मा गी भुलाई ओड़गे ओ ते फिर सब कुछ बिगड़ी सकदा। ओह्दा धन्यवाद नेईं टैम ऐ, चलदे चलदे 5 मिंट करी ओड़ो। मेरे बच्चें दा ख्याल रक्खेआ, मेरा ख्याल रक्खेआ। उस्सा समें गौकर्ण इक दिन तीर्थ यात्रा परा जिसलै वापस आया ते पिता ड्योढ़ी दे बाहर पेदा, खट्ट बाहर कड्ढी ओड़ी दी। ओह् जेह्ड़ी ठाठ बाठ दी जिंदगी ही आत्मदेव दी, अज्ज फट्टे दे कपड़े लग्गे दे। गौकर्ण ने आखेआ, "पिता जी, इन्नी ठाठ बाठ दी जिंदगी ही थुआड़ी, एह् केह् बनी गेआ? कु'न मारेआ तुसें? आड़कें उप्परा लहू बगा दा, गोडें उप्परा लहू बगा दा, कु'न कीता?" आखन लगा, "बच्चू, तेरे बड्डे भ्रा ने कीता, तेरे बड्डे भ्रा ने। बड़ी मुश्कलें में पैसा पैसा जोड़ियै घर बनाया हा, बड़ी मुश्कलें में सब कुछ बनाया, लेकिन इन्न सब कुछ साला च बेची बट्टी ओड़ेआ। हून मिगी बाहर कड्ढी बैठा ऐ।" ते गौकर्ण ने आखेआ, "पिता जी, अजें बी परमात्मा दी याद नहीं आवा दी, हड्ड भनाइयै बी रब चेते नहीं आवा दा। छोड़ो इस घर दी ममता, चलो मेरे कन्नै कोई रब गी याद करो।" रब गी भुल्ली जाना, एह् बी बुढ़ापे च बुरा हाल होंदा, चेता रक्खेओ। रब गी जिन्न याद नेईं कीते दा होवे, ओह्दा बुढ़ापा बड़ा औखा निकलदा, बड़ा औखा। उन्न आखेआ, "पिता जी, छोड़ो इस घर दी ममता गी, चलो मेरे कन्नै तीर्थ यात्रा पर।" पुत्तरा ने, संत हे पुत्तर, उन्न प्यो गी सत्संग सनाना शुरू करी ओड़ेआ। जिसलै सत्संग सुनेआ ना, ते बड़ा रोया प्यो, बड़ा रोया। आखन लगा, "बच्चू, जेह्ड़ा सत्संग मिगी तूं सनाया ना, एह् सत्संग मिगी उस गुरु ने सनाया हा, जेह्दे कोलों में तेरे लेई फल मंगेआ। पर कदें मी उस मौके उस गुरु दी गल्ल मन्नी दा होंदा ते अज्ज मेरे अत्थरू नहीं बगदे, मी रोंदा नहीं। अज्ज मिगी समझ आई ऐ कि एह्दे कोलों पुत्तर नेईं होंदा ते मी खरा हा, पर पुत्तर होया ते मी मता दुखी होई। चल मेरे कन्नै तीर्थ यात्रा पर, गंगा स्नान कर, तेरा दलिद्दर दूर होवे तेरा।" आखन लगा, "बच्चू, कि'यां जां? जे मी घरा गेआ ते तेरी मां गी मारी ओड़ना इन्न, इन्न घर बेची ओड़ना ऐ।" ते गौकर्ण ने आखेआ, "पिता जी, इ'यां केह्ड़ा ओह् छोड़ा दा, इ'यां बी उन्न बेचना, चल मेरे कन्नै।" बदो बदी अपने पिता गी लेआ ते हरिद्वार उठी। उत्थे गंगा दा स्नान करवाया। स्नान करवाइयै आखन लगा, "पिता जी, हुन सुनो मेरे कोल भागवत कथा, कृष्ण दियां कथां सुनो, 10वें स्कंद दी कथा, कृष्ण दे चरणें च मन लाओ हुन।" आखन लगा, "पुत्तरा, निं लग्गा दा मन। मन दौड़ी दौड़ियै घर ही जा दा, कुतै तेरी मां गी निं मारी ओड़े, कुतै घर निं बेची ओड़े। तू बच्चू कथा सना दा, में कथा कि'यां सुनां?" उन्नै आखेआ, "पिता जी, सारे पासे दा मन मोड़ियै इत्थै गंगा दे कंढे बेही जाओ, कथा सुनो, उधर ख्याल छोड़ो।" 5-7 दिन नेईं मन लग्गा, पर आस्ता, आस्ता, आस्ता ओह् मन खड़ोई। बस जेह्दा मन खड़ोई गेआ, ओह्दा जीवन सुधरी गेआ महाराज। कथा सुनदे सुनदे ऐसा मन लग्गा कथा च, ऐसा मन लग्गा कि आत्मदेव गंगा दे किनारे कथा सुनदे सुनदे मरी गेआ। मरने दे बाद च परमात्मा दे घर गेआ। पुत्तरा ने अपने पिता दा दाह संस्कार कीता, ओह्दी पूरी क्रियाक्रम कीती। पिच्छे रेही गे मां पुत्तर। जेह्ड़ी मां आखदी ही ना, "मेरा दुंदूकारी।" इक दिन शराब पीए राती घर आया, मां गी आखा दा, "कड्ढ पैसे।" ते पैह्ले ते मां देई ओड़दी ही, उस दिन मां कोल बी हैनी ही। आखन लगी, "बच्चू, पैसे मुक्की गे न।" उन्न आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू सराध रखा दी ऐ इत्थै? तू केह् करा दी घर जे पैसे मुक्की गे?" पैह्ले प्यो कड्ढेआ, भ्राऽ दुखी होइयै संत बनी गेआ। इ'यै लेहा घर बनी जंदा नरक, जेह्ड़े लोक नशे करदे न। गल्ल हस्सने दी निं ऐ, बच्चें गी सांभो, नेईं ते जीवन, बुढ़ापा बड़ा औखा निकलदा। बच्चे सांभो अपने, टैम दे बच्चे अपने गेटा दे अंदर बाड़ो। 12-12 बजे जेह्ड़ा बच्चा थुआड़े घरें दा बाहर, बाहरा दा घर आवा दा, ओह् बच्चा गलत जगह बौह्न लगी पेदा ऐ। थुआड़ी पेश निं जानी इक दिन, फिर तुसें हत्थ धोइयै बेही जाना। बड़ा बुरा हाल होआ दा, बहुत बुरा हाल होआ। उस्सा समें एह् कथा गै इस लेई बनी दी ऐ, भागवत कथा। एह् कथा निं ऐ, एह् चीज सना दी ऐ कि इंसान ने बच्चे गी खु'ल्ले पैसे देने खर्चने गी, ओह् बच्चा बिगड़ी गेआ। एह् निं पुच्छेआ कि तू लाना कुत्थै होन्ना, तू खर्चना कुत्थै होन्ना, पुच्छेआ गै नेईं। ओह् गंदे कम्म करदा रौंह्दा हा, पुच्छने आह्ला कोई है निं ही। इक दिन इन्ना बाहर होई गेआ कि ओह् नरक बनाई गेआ। मां गी राती दे 12 बजे गला गी पाया रस्सा। हून मां बी चुब्भन लगी पेदी ही, केह् कैह्ली रौंह्दी ऐ घर? प्यो ते चली गेआ, भ्राऽ बी चली गेआ, हून इस बुड्ढी गी कढचै घरा ते कोई कंजरी लेआनचै घर। ओह् वैश्याएं कन्नै जराना हा, क्योंकि शराब पींदा हा, जुआ खेलदा हा, वैश्याएं कन्नै रौंह्दा हा। ते वैश्याएं कुसै दियां सक्कियां थोड़ी होंदियां, बजारू स्त्रियां। ओह् आखदियां हां, "तू पैह्ले प्यो कड्ढेआ, हून मां गी कड्ढ बाह्र घर, ते फिर असें तेरे घर आना।" घर गेआ, शराब पियै, मां गी राती रस्सा पाया। मां जागा दी ऐ, मेरा पुत्तर आया नेईं। ओह् रुट्टी लेइयै बैठी दी ऐ। ते पुत्तर आया, उन्न मां दा गला दब्बेआ, घोटियै मां मारी ओड़ी। गला च पाया रस्सा ते मां गी अंदर मारियै ना ते खूहा दे बिच सुट्टी ओड़ी। इस पुत्तर मां मारी ओड़ी, प्यो चली गेदा हा, भ्रा संत बनी गेदा हा, पंज कंजरियां उत्थे रक्खी दियां। ओह् ओह्दे कोल चोरी करवाने लेई उसी बरतदियां, "जा चोरी कर, सन्ना मार।" बड्डी बड्डियां सन्ना मारदा हा, चोरी करियै ते पैसा कंजरियें गी दिंदा हा। ब्राह्मण दे घर जन्म लेइयै ऐसा भ्रिश्ट होया कि कोई स्हाब नहीं। तां वेद व्यास ने कथा लिखी कि ब्राह्मण सुधरी जा ते समाज सुधरी। उस्सा समें इक दिन बड्डी सन्न मारियै कुतै राजे दे घर आया, मता माल जिसलै कंजरियें अग्गें रक्खेआ, कंजरियें पुच्छेआ, "कुत्थों सन्न मारी आया, इन्ना माल लेई आया?" आखला, "अज्ज राजे दे घर सन्न मारी ऐ।" डरी गेइयां कंजरियां कि सवेरे राजे ने पता करना जे फड़ोई गेआ ते कन्नै असें बी फड़ोई जाना। ते की निं एह्दे आह्ला कम्म मकाई ओड़चै? उ'नें कंजरियें उसी पैह्ले पलाई शराब, शराब चंगी पलाइयै ना, फिर ओह्दे गला ई पाया रस्सा। दो उद्धरा खिच्चन लगी पेइयां, दो उद्धरा खिच्चन लगी पेइयां, इक छाती पर बेहियै अग्गा दे बलदे बलदे कोले ओह्दी जीभा पर धरदी गेई। पैह्ले उसी खाद्धा, फिर उसी मारेआ। एह् होंदियां बजारू स्त्री। पैह्ले उसी चंगा बरतेआ, खाद्धा, लुट्टेआ, जिसलै दिक्खेआ कि हून एह् बेकार होई गेआ, फिर उसी फाह् लाइयै मारेआ। अजें मरे दा नेईं ही, कोई कोई साह् ऐ ही, बेह्ड़े बिच गै गत्त कड्ढेआ ते दब्बियै दे उप्परा लेप करी ओड़ेआ। ओह् मरियै ते भूत बनी गेआ। शराब पीने आह्ला बंदा भूत गै बनदा, होर केह् बनदा? शराब पीने आह्ले ने भूत गै बनदा, भूत प्रेत गै बनदा। भूत बी कोई निक्का जेहा थोड़े बनेआ, बड्डा प्रेत बनेआ। गंदे कम्म जेह्ड़े हे, उसी प्रेत बनाई। रब दा नांऽ नहीं सुनदा, गंदे कम्म करदा हा, प्रेत आत्मा बनी। प्रेत बनियै ते मां बी जेह्ड़ी खूहा बिच मारी दी, ओह् बी प्रेत बनी गेई। कोई इक प्रेत थोड़े, पंज सत्त प्रेत होई गेदे। ओह् केह् करदे हे कि राती दखालियां दिंदे हे, गलियें बिच नचदे हे, इ'यां लभदे हे फिरदे भूत। पूरे म्हल्ले गी, पूरे ग्रां गी तंग करी ओड़े दा हा उ'नें भूतें। ओह् मां मरी दी ही, फाह् लाइयै ओह् बी प्रेत बनी दी, आपूं फाह् लाइयै मरेआ, ओह् बी प्रेत बनी दी। भूतें दा होई गेदा हा उत्थै झुंड। ओह् सारे लोकें गी राती लभदे हे, म्हल्ले आह्ले दुखी होई गे, ग्रां दे लोक दुखी होई गे। इ'नें भूतें दा कि'यां छुटकारा होग, इ'नें भूतें दी कि'यां गति होग, कि'यां कल्याण होग? ते सारे ग्रां ने मिलियै सलाह कीती। इक दिन ग्रां दे लोक कट्ठे होए, उ'नें सलाह कीती भई एह् सारे भूत बनी गेदे न, लोकें गी राती लंघन निं दिंदे, न्हेरा पौंदा ते टीला मार लेई पौंदे प्रेत। केइयें लोकें गी लभदे हे नचदे टपदे, दुनिया दुखी होई गेई। ग्रां दे लोकें सोचेआ कि कि'यां इं'दी गति होग। उ'नें आखेआ, "चलो, हून इं'दी गति ते इं'दे टब्बरा राहें गै होई सकदी। चलो, एह्दे भ्राऽ गी तुप्पने आं, कुत्थै ऐ एह्दा भ्राऽ?" ते ओह् भ्राऽ जेह्ड़ा, ओह् साधु बनी गेदा हा, संत बनी गेदा हा। अजें प्यो खरा हा जेह्ड़ा, ओह् संतां कन्नै चली गेआ ते बची गेआ, नेईं ते ओह् बी प्रेत गै बनना। ग्रां दे जेह्ड़े पंज सत्त मोहतबार गे तीर्थें उप्पर ओह्दे भ्राऽ गी तुप्पन, गौ कर्ण गी, उत्थै दिक्खेआ ते प्रयाग अग्गें ओह् कथा करा दा। संत बनियै ते ओह् कथा करा दा प्रयाग। जिसलै उ'नें ग्रां दे लोक दिक्खे, उ'नें आखेआ, "कि'यां आए?" आखन लगे, "महाराज जी, थुआड़ी मां बी प्रेत बनी दी, थुआड़ा भ्राऽ बी प्रेत बने दा, सरेआम गलियें च फिरदे न, पूरे म्हल्ले गी धूं देई ओड़े दा उ'नें। ते जि'यां कि'यां होंदा, घर आओ ते उं'दी गति करो।" गौकर्ण ने आखेआ, "चलो, में औना घर।" ओह् संत हे, ब्राह्मण हे, साधुएं कन्नै रेह्दा हा। गौकर्ण तीर्थ यात्रा पर घर आया ते पैह्ले ओह् अपने घर गै सुत्ता, खंडर मकान, कोई दीया नहीं, कोई बत्ती नहीं। जिसलै अपने घर सुत्ता ना, राती 12 बजे भूत नच्चन लगी पे। ओह् घर गै भूतें प्रेतें दा बनी गेदा। पता नहीं किन्ने प्रेत कट्ठे होई गेदे हे। जिसलै 12 बजे ते नच्चना शुरू होई गेआ। ओह् भूत धुंधुकारी कदें घोड़ा बना दा, कदें कुत्ता बना दा, कदें हाथी बनी आ दा, कदें ऊंट बनी आ दा, भ्राऽ गी सौन गै नहीं देआ दा। ओह् पढ़े लिखे दा विद्वान हा। गौकर्ण ने आखेआ, "ओ भाई, तू है कौन आ? सामने आ। इ'यां भैड़ी भैड़ियां आवाजां देआ दा, सामने आ ना, तू कौन आ?" ते बोली नहीं ही सकदा ओह्। बोली की नहीं ही सकदा कि जमदूतें ओह्दा मूंह सीते दा। जेह्ड़ा बंदा राम राम नेईं बोलियै गेदा होवे, ओह्दा जमदूत मूंह सी ओड़दे। मूंह सीते दा हा सूए कन्नै ओह्दा, बोले कि'यां? फिर ओह् गौकर्ण सेही करी गेआ कि कोई प्रेत आत्मा ऐ। गौकर्ण ने केह् कीता कि तीर्थें दा जल जेह्ड़ा लेआंदे दा हा ना, गंगा जल तीर्थें दा, ओह् लेआ ते इ'यां सारे त्रौंकेआ। जि'यां त्रौंकेआ, ओह् जित्थै भूत कुतै गुट्ठा लग्गियै बैठे दा हा ना, प्रेत, ओह् गंगा जल उस प्रेत दे उप्पर पेआ, तीर्थें दा जल। जि'यां ओह् प्रेत दे उप्पर पेआ ते ओह्दे मूंहा दे टांके खु'ल्ले, जेह्ड़ा जमदूतें सीते दा हा मूंह। जिसलै मूंहा दे टांके खु'ल्ले ते फिर बोलेआ, फिर आखन लगा, "मैं तेरा बड्डा भ्राऽ, पर मैं बड़ा दुखी, बड़ा दुखी आं, मेरी गति कर।" बड़ा रोया। आखा दा, "मैं इन्ना पापी ही, ब्राह्मण दे घर भी होइयै मैं कोई पुन्न नहीं कीता, कोई दान नहीं कीता, कोई कथा नहीं सुनी। ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै भी मैं गंदे कम्में च गै पेदा रेहा। इ'यां कर कि मेरी गति कर, मैं बहुत दुखी आं।" ते गौकर्ण ने पुच्छेआ, "यार, इक गल्ल दस्स कि तू रौह्ना कुत्थै आ?" उन्न फिर सारी कथा सनाई। उन्न सनाई कि मैं कि'यां मरेआ, मैं कि'यां मरेआ हा, मिगी पंज कंजरियें फाह् लाइयै मारेआ ते खूहा च सुट्टी ओड़ेआ। मैं दबोए दा, मेरी बहुत बुरी हालत ऐ, इस चाल्ली मिगी मारे दा मैं। मेरी गति कर, तू मेरा भ्राऽ निक्का, मैं तेरा बड्डा भ्राऽ आं। ते उन्नै आखेआ, "तू रौह्ना कुत्थै?" उन्नै आखेआ, "मैं रौह्ना इस घरा च गै, जिस घरा च दीया बत्ती नेईं बले, खंडर पेदा होऐ, कोई जोत नेईं बले, उत्थै अस भूत रौह्ने। मेरे कन्नै कोई इक भूत थोड़े, बड़े भूत ने मेरे कन्नै। एह् खंडर मकान पेदा, दीया बत्ती नहीं बलदी, इत्थै रौह्ने अस।" "अच्छा, ते फिर तू खन्ना केह् ऐ? जिसलै भुक्ख लगदी, कुत्थूं खन्ना होन्ना?" गौकर्ण ने पुच्छेआ। आखला, "खन्ना बड़ा रोया, केह् खन्ना?" उन्नै आखेआ, "जिसलै भी खाने गी मंगना ते जमदूत मेरे मूंहा च टट्टी पांदे, मैं बड़ा दुखी आं, बहुत दुखी आं। जिसलै मैं खाने गी मंगना ते जमदूत बमन, बमन होंदी उल्टी, जेह्ड़ी कुसै ने उल्टी कीती दी होंदी ना, किन्नी मुश्क होंदी, ओह् मिगी कटोरियां भरी भरी जमदूत दिंदे न। बमन, उल्टी, विष्टा, मैं बहुत दुखी आं, मेरी गति कर, जे तू मेरा भ्रा। उन्न आखेआ, "फिर हुन तू औखी सौखी रात कड्ढ।" भ्रा ने आखेआ, "औखा सौखा रात कड्ढ, क्योंकि मैं बड़े गंदे कम्म कीते दे। मां बी मैं मारी दी, प्यो बी मारे दा, केइयें लोकें गी ठग्गे दा, लुट्टे दा, अपने कर्में कन्नै प्रेत बने दे। मेरी गति करा।" उन्न आखेआ, "हून तू रात कड्ढ, जिसलै दिन चढ़ग, सूरज चढ़ग ते मैं तेरे बारे च कुछ सोचंग।" ओह् जेह्ड़ा सवेरा होआ, गौकर्ण ने केह् कीता कि गीता सनाई। बाज मारी, "ओ प्रेत, बहो इत्थै, गीता सुनो।" गीता सनाई, आखन लगा, "मिगी समझ गै निं आई, एह्दे कन्नै मेरी गति निं होई।" उन्न आखेआ, "गीता सब तो श्रेष्ठ ग्रंथ, की निं गति होई?" उन्न आखेआ, "मिगी समझ गै निं आई।" फिर उन्न होर बड़े श्लोक बोले, आखन लगा, "एह् बी निं मेरा कल्याण करा दा।" गौकर्ण बी हैरान होई गेआ, "भी एह्दी गति कि'यां करां? गीता बी पढ़ी ओड़ी, सब कुछ पढ़ी ओड़ेआ, कुसै बी चीज दी कोई विधि होंदी ऐ जेह्दे कन्नै कुसै दा कल्याण होंदा। कोई लिखी दी होंदी, भगवान ने कोई कनून बनाए दे होंदे न कि इस कनून कन्नै इस बंदे दा भला होग।" कनून परमात्मा दे घर बी बने दे न, कोई विधियां बनी दियां न। फिर गौकर्ण ने सवेरे केह् कीता, सारे जेह्ड़े विद्वान ब्राह्मण हे, ओह् कट्ठे कीते, अच्छे अच्छे ब्राह्मण। उ'नें पंडितें दी सलाह लेई कि मेरा भ्रा अवगति भटका दा, भूत बनी गेदा यार, एह्दी गति निं होआ दी, कि'यां करां? उन्न आखेआ, "गेआ जी।" उन्न आखेआ, "गेआ बी निं, पिंड देई आए दा।" उन्न उस प्रेत गी पुच्छेआ, "यार, मैं तेरे गेआ जी पिंड देई आए दा, तेरी गति की निं होई? लोक आखदे गेआ जी जाइयै गति होई जंदी ऐ, मैं ते गेआ बी तेरे पिंड देई आए दा।" गौकर्ण ने आखेआ। उन्न आखेआ, "पिंड ते तू दित्ते हे गेआ, पर मैं तेरा सक्का भ्रा निं ऐ, मिगी तेरी मां ने मुल्लें खरीदे दा, मेरा गोत्र बक्खरा ऐ, जिस गोत्र कन्नै तू पिंड दिंदा हा, ओह् मेरा गोत्र निं ऐ, मेरी गति कि'यां होनी? ते कन्नै महापापी बंदा, मेरी पिंडें कन्नै गति होआ दी?" उन्न आखेआ, फिर उन्न ब्राह्मणें गी पुच्छेआ, ब्राह्मण आखन लगे, "महाराज, तुस संत ओ, तुसेंगी अस केह् सलाह देचै?" सारे ब्राह्मण पंडित कट्ठे होए, सवेरे सवेरे सूरज चढ़ा दा हा, इ'यां उ'नें चौल फुल्ल ले, मंत्र पढ़ेआ सूरज भगवान दा, सूरज भगवान गी मंत्र कन्नै सामने प्रकट करी लेआ, क्योंकि देवते मंत्र दे बस बिच न। जि'यां कुंती ने मंत्र पढ़ियै सूरजै गी सामने खलाई लेआ, मंत्रें कन्नै देवता होंदे। सवेरे जेह्ड़ी तुस पूजा करदे ओ ना, ब्राह्मण मंत्र बोला दा होंदा, जिस देवता गी सददा, मंत्रें कन्नै सद्दियै बठांदा ऐ, ओह् देवता उत्थै बौंह्दा, फिर तुस ओह्दी पूजा करदे ओ। क्योंकि मंत्रें दे बस च देवता ते मंत्र जेह्ड़े ओह् ब्राह्मणें दे बस च न। मंत्रें कन्नै देवतें गी, सूरज भगवान प्रकट होई गे। सूरज भगवान पुच्छन लगे, "बोलो ब्राह्मण देवता, किस लेई मिगी बुलाया?" उन्नै आखेआ, "महाराज, मेरा भ्रा अवगति मरे दा प्रेत बनी गेदा। सारे म्हल्ले गी धूं दित्ते दा उन्नै, सारे म्हल्ले दे बिच नाच करदा राती ओह्, बड़ा म्हल्ला दुखी होई गेदा। महाराज जी, ओह्दी गति कि'यां होग?" सूरज नारायण भगवान ने, असें ते सारियां विधियां करी ओड़ियां, ओह्दी गति नहीं होआ दी। सूरज नारायण भगवान ने आखेआ, "हे ब्राह्मण देवताओ, भगवान ने इक कनून बनाए दा ऐ कि उसदे निमित्त इक भागवत कथा कराओ, उसदे निमित्त अच्छे विद्वान ब्राह्मण बुलाओ, वेद मंत्रें कन्नै उसी बन्नो भूता गी, अच्छे विद्वान पंडित बुलाइयै वेद मंत्रें कन्नै ओह्दा आवाहन करियै उसी बठाओ। 7 दिन भागवत कथा उसी सनाओ, ओह्दे प्रति मूल पाठ होए। मूल पाठ इक ब्राह्मण करे। मूल पाठ होंदा, इक ब्राह्मण कथा करने आह्ले दे कन्नै बैठे दा होंदा, जिन्न 7 दिनें च 18,000 श्लोक पढ़ना होंदा संस्कृत च। पूरा 18,000 श्लोक ऐ भागवत दा, उन्न 18,000 श्लोक दा पाठ करना होंदा। असें ते बिच्चा बिच्चा कथा चुक्कनी ऐ ना, उन्न पूरी भागवत जेह्ड़ी 18,000 श्लोक पढ़नी होंदी। इक ब्राह्मण मूल पाठ करने लेई बालो, इक ब्राह्मण ओम नमः भगवते वासुदेव दा जप करे उस प्रेत दे निमित्त। इक ब्राह्मण गणेश दा पाठ करे, इक ब्राह्मण विष्णु सहस्त्र नाम दा पाठ करे, चार ब्राह्मण पाठ करन, पंजमा कथा करे, ओह्दे निमित्त भूता दे, ते फिर ओह्दी गति होंदी। एह् सूरज भगवान ने आखेआ। ते स्हेई भागवत दा निजम एह् ऐ कि चार ब्राह्मण होन, दो वक्ता होन, इक कथा करने आह्ले दे कन्नै इक कथा करने आह्ला होर बालना। अगर कोई कथा करदे करदे कोई विघ्न पेई जाए, कोई कथा करने आह्ला बमार होई जाए, ते कथा बंद निं होवे, दूआ ओह्दी जगह कथा करन लगी पवे। कथा टुट्टे निं, कथा अखंड चले, बिच विघ्न निं पवे। चार ब्राह्मण जेह्ड़े ओह् पाठ करन। केह्ड़ा केह्ड़ा पाठ? इक मूल पाठ। मूल पाठ आखदे भागवत दे 18,000 श्लोक न, ओह् पूरा संस्कृत च पढ़े उस प्रेत दे निमित्त। इक ब्राह्मण विष्णु सहस्त्र नाम दा पाठ करे, 1000 भगवान विष्णु दे नाएं दा पाठ करना। विष्णु सहस्त्र आखदे 1000 नाम पढ़ना। ते एह् फिर ओह् ब्राह्मण होने चाहिदे जेह्ड़े विद्वान शास्त्री लोक होन, जेह्ड़े विद्यापीठ पढ़ी दी होवे, जिनें पूरे। इक ब्राह्मण गणेश दा जप करे, इक ब्राह्मण ओम नमः भगवते वासुदेव दा जप करे, चार ब्राह्मण पाठ करन, पंजमा कथा करे, ते फिर जाइयै उस प्रेत दा कल्याण होई सकदा। ओह्दे निमित्त। ते उसले जेह्ड़ा समां हा, उसले समां लालची नहीं ही। जेह्ड़े ब्राह्मण भी पाठ करदे, ओह् भी शौकी करदे। ते जेह्ड़ी कथा होंदी ही ना, ओह् भी शौकी होंदी ही। गौकर्ण आपूं वक्ता बनी गेआ, आपूं कथा दा करने आह्ला बनी गेआ। चार ब्राह्मण उन्न कन्नै बाली ले पाठ करने आह्ले। किन्नी कथा होनी? 10 घड़ियां कथा होनी। 10 घड़ियां रोज कथा होनी। 10 घड़ियां कथा ते सूरज ओह्दे कोल शुरू होनी। जिसलै सूरज चढ़दा ते उसलै कथा शुरू होई जानी। ते जिन्ने धोड़ी सूरज जिसलै डुब्बे, उसलै धोड़ी कथा होनी। बिच 2 घड़ियां ब्रेक होनी। ओह् जेह्ड़ी बिच 2 घड़ियां ब्रेक होनी, ओह् बी लोक कोई बाथरूम होई जान, कोई लघु शंका होई जान, जां जेह्ड़ी ब्रेक बिच जेह्ड़े भगत कीर्तन करने आह्ले न, ओह् कीर्तन करन, ओह्दे च बी ब्रेक। एह् 10 घड़ियां कथा जेह्ड़ी गौकर्ण ने कीती। सूरज चढ़ना ते कथा शुरू होई जानी, सूरज डुब्बने धोड़ी कथा होनी। 10 घड़ी। ते फिर ब्राह्मणें मूल पाठ करना। महाराज जी, जि'यां गौकर्ण आपूं विद्वान पंडित हे, जि'यां कथा शुरू होई, हून उस भूता गी कि'यां बालचै? भूत उड्डी उड्डी जा दा, हवा रूप हा, कथा कि'यां सुने? फिर उ'नें ब्राह्मणें मंत्रें कन्नै उस भूता गी बन्नेआ, मंत्रें कन्नै। जि'यां देवतें गी मंत्रें कन्नै बठांदे ना, इ'यां मंत्रें कन्नै उस प्रेत गी फड़ेआ ते इक बांस लेआ ते इसी कथा सनानी ऐ भूता गी। बांस लेइयै सत्तें मट्टियें आह्ला ओह्दे च सुराख कीता बांसा च। सुराख करियै ते उस भूता गी ओह्दे बिच बठाया। एह् अदुआं दी परंपरा चली दी ऐ, जि'यां ओह् बांस रक्खे दा ना, काला कपड़ा बन्नियै, एह्दियां सत्त मट्टियां, एह् प्रेत दा आसन ऐ। एह् लाए दा प्रेत दा आसन। जेह्ड़े प्रेत पितर, ओह् इत्थै बेहियै कथा सुनदे। एह् उसलै गौकर्ण ने प्रेत दा आवाहन कीता हा, मंत्रें कन्नै उसी बठाया ते कथा शुरू करी ओड़ी। महाराज जी, सतमें रोज जिसलै कथा मुक्की, ओह् प्रेत दी गति होई गेई महाराज। प्रेत प्रकट होई गे देव रूप दे विच, ओह्दे पाप धुचियै देव रूप विच प्रकट होइयै उन ब्यास गद्दी दी परिक्रमा कीती, चार परिक्रमा लेइयां, ब्यास गद्दी गी प्रणाम कीता, धन्यवाद कीता अपने भ्रा दा कि भ्रा होवे ते तेरे जैसा होवे, जिन मिगी भूतां गी सदगति देई ओड़ी ऐ, नेईं ते खरे हजारां साल में भूत गै बने दे रौह्ना। विमान च बेहियै जिसलै सुरगा गी जान लगा, भगवान दे पार्षद उसी लैन आए ते गौकर्ण दे मना च शंका होई गेआ। गौकर्ण ने आखेआ, "यार, कथा ते पूरे ग्रां ने सुनी, कथा पूरे ग्रां ने सुनी, पर विमान इक धुंधुकारी लेई की आया? मिगी सनाई आओ, बाकी आह्लें लेई की नहीं आया? भगवान दे घर कोई कमी ऐ?" उन्नै आखेआ, "भगवान दे घर नहीं कमी, पर जेह्ड़ी धुंधुकारी ने कथा सुनी, निराहार सुनी, क्योंकि दुखी आत्मा, पूरी विधि कन्नै कथा सुनी ऐ। बाकी आह्लें कथा सुनी नहीं ऐ, कोई 3 बजे आवा दा, कोई 4 बजे आवा दा, कोई 2 दिन विच आया गै नहीं। जिन्ना जिन्ना कोई श्रद्धा कन्नै सुने, इन्ना इन्ना गै उसी कथा दा फल मिलदा।" उन्नै आखेआ, "जे लोक बेही रौह्ङन, एह् बी 10 घड़ियां कथा सुनन ते एह् बी तरी जाङन।" उन्नै आखेआ, "तरङन, भगवान दे घर कोई विमान दी कमी थोड़े ऐ।" गौकर्ण ने पैह्ली कथा च अपना भ्रा तारेआ ते दूए दिन फिर कथा ब्हाली ओड़ी भाद्रो म्हीने च पिंडा गी तारने लेई। जिसलै दूई बारी कथा कीती ग्रां गी तारने लेई, पूरा ग्रां लेई विमान आई गेआ। परमात्मा दे घरा एड्डी बड्डी ट्राली आई कि बेही जाओ सारे। ग्रां दे पशु भी तरी गे, ग्रां दे कुत्ते बिल्ले भी तरी गे उस कथा दे प्रभाव कन्नै। तां आखदे जित्थू जित्थू सिद्धा कथा दी आवाज जा दी होंदी, भूत प्रेत पिशाच जेह्ड़े, ओह् भी महाराज जी उसी जगह गी छोड़ियै नट्ठी जंदे। परमात्मा दे नां दी आवाज, ईश्वर दे नां दी आवाज। ते धुंधुकारी दा कल्याण होया। इस कथा गी सुनियै सूत जी आखा दे, "ऋषियो, जिल्ले 88,000 ऋषि मुनियें कथा सुनी, उन्न आखेआ, हाय ते नंद आई गेआ इस कथा गी सुनियै। अजें ते तुसें म्हात्म सनाया, महाराज जी, हून कथा सनाओ असेंगी कि किन्ना नंद ऐ जेह्ड़ा इक प्रेत दी मुक्ति करी गेआ पैह्ली बारी कथा च गै, ते क्या साढ़ी मुक्ति नहीं होग, साढ़ा कल्याण नहीं होग?" सूत जी अग्गें प्रार्थना कीती, उस धुंधुकारी प्रेत दी सदगति होई गेई इस कथा गी सुनियै। सूत जी ने सनाया किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ बंसरी वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। जय हो। हरि बोल। मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तूं ते देना रोज भला, ओ मुरली वालड़िया। तूं ते देना रोज भला, ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ बंसरी वालड़िया। तूं सिसम ते अपनी सना, ओ मुरली वालड़िया। आहो। अर्जुन वांगूं कोल बिठा के। अर्जुन वांगूं कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी गल नाल ला, मुरली वालड़िया। ਓਏ ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਗਲ ਨਾਲ ਲਾ, मुरली वालड़िया। ਓਏ ਕਿਤੇ ਸਾਡੀ ਗਲੀ ਵੱਲ ਆ, हारां वालड़िया। जय हो। ਪਿਆਰ ਤੇਰੇ ਦੀ ਭੁੱਖ ਵੇ ਸ਼ਾਮਾ। ਪਿਆਰ ਤੇਰੇ ਦੀ ਭੁੱਖ ਵੇ ਸ਼ਾਮਾ। ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਦਾ ਸੁਖ ਵੇ ਸ਼ਾਮਾ। ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਦਾ ਸੁਖ ਵੇ ਸ਼ਾਮਾ। ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ, ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਆਪਣਾ ਬਣਾ, ਓ ਮੁਰਲੀ ਵਾਲੜਿਆ। ਓਏ ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਆਪਣਾ ਬਣਾ, ਓ ਹਾਰਾਂ ਵਾਲੜਿਆ। ਓਏ ਕਿਤੇ ਸਾਡੀ ਗਲੀ ਵੱਲ ਆ, ਓ ਬੰਸਰੀ ਵਾਲੜਿਆ। ਹਰੀ ਬੋਲ। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। किते साडे भी, किते साडे भी घर तेरा भाव। ओ मुरली वालड़िया। ओए किते साडे भी घर तेरा भाव। मुरली वालड़िया। ओए किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। तुझे सुनदे अपनी सना। ओ बंसरी वालड़िया। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच शुकदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे। हरि ओम। कि हे राजन, इक समें परम पिता परमात्मा दे मन च इच्छा हुई कि मी इक दा अनेक होई जां। जिसलै महाप्रलय होई जंदी ना, सब कुछ खत्म होई जंदी। एह् धरती भी पानिया च इक दिन डुब्बी जानी ऐ। इस धरती दी उम्र ऐ, एह् साढ़ी उम्र ऐ ना, इ'यां गै इस धरती दी भी उम्र ऐ, सूरज दी भी उम्र ऐ, चंद्रमा दी भी आयु ऐ। जिसलै सब कुछ खत्म होई जंदा, उसलै सिर्फ इक परमात्मा रौंह्दा। हजारां साल ओह् परमात्मा कल्ला गै रौंह्दा। ना दिन हुंदी, ना रात हुंदा, सिर्फ परमात्मा दा प्रकाश हुंदा। थोड़ी आवाज दे। उस हजारां साल दे बाद च उस परमात्मा दे मन च इक इच्छा हुंदी कि मैं हुन दुनिया बनां, इक दा अनेक होई जां। ते जेह्ड़े परमात्मा दे कार्य हुंदे, ओह् संकल्प कन्नै हुंदे। साढ़े आंगर लेखा निं उसी कोई चीज चाहिदी। जि'यां उस परमात्मा नारायण दे मन च इच्छा होई, इ'यां गै उस परमात्मा नारायण दी नाभि बिच्चों इक कमला दा फुल्ल खिड़ेआ। उस विराट भगवान दी नाभि बिच्चों इक कमला दी डंडी निकली। दूर आकाश उप्पर जाइयै कमला दा फुल्ल खिले। उस फुल्ल दे विच इक पुरुष पैदा होई, परमात्मा दी इच्छा कन्नै। उस पुरुष ने चौने पासे नजर मारी, उसी स्वा जल दे होर कुछ नजर गै नहीं आया, जल गै जल। ओह् घबराई गेआ, ओह् डरी गेआ, घबराई गेआ कि दुआले जल गै जल ठाठां मारा दा, मी कल्ला, कल्ला बंदा घबराई जंदा। जिसलै उन्नै चौने पासे नजर मारी, जित्थूं सिद्धा नजर जा दी, उसी कुछ नहीं लब्भा दा, स्वा जल दे। चार पासे नजर मारने कन्नै ओह्दे चार मुख बनी गे। उस दा नां होया चतुर्मुखी ब्रह्मा। इक दे दो होई गे। ब्रह्मा जी ने सोचेआ कि मिगी कोई पैदा करने आह्ला होना, एह् जेह्ड़ी नाल आई ऐ कमला दी, एह्दे ख'ल्ल कोई ते कोई होना, मैं ओह्दी शरण च जन्ना। तो ब्रह्मा कमला दी नाल दे बिच्चे, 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 बिच्चे केईं चिर उप्पर हेठ, उप्पर हेठ जंदे रेह्, उसी कोई नहीं लब्भा। थक्कियै फिर ओह् कमला दे फुल्ला पर बेही, आवाज आई, आकाशवाणी होई कि ब्रह्मा, मिगी तुप्पा, तप कर, तप कर, तप करने कन्नै मेरी प्राप्ति होंदी ऐ। ओह् शब्द जिसलै जल चों निकलेआ, परमात्मा बोलेआ, ब्रह्मा उस कमला दे फुल्ला पर बेहियै हजारां साल तप करदे रेह्। तप करदे करदे तप च कुस शब्द गी बोला दे? एह् परमात्मा दा शब्द ऐ, एह् परमात्मा दा नाम ऐ। सतयुग विच परमात्मा गी लोक ओम आखदे। त्रेता युग विच परमात्मा गी लोक राम आखन लगी पे। द्वापर युग विच भगवान गी लोक कृष्ण आखन लगी पे। ते कलयुग विच जिन्ने लोक इन्ने भगवान, बक्खरा बक्खरा भगवान होई गेआ सारे। इक दिन रेला विच जनानियां बैठी दियां, आखनियां, "बोलो प्रेमानंद भगवान की जय।" आखेआ, "प्रेमानंद भगवान ते शास्त्रें च कोई नहीं ऐ।" जिन्ने लोक इन्ने भगवान कलयुग च। जिसलै उ'नें जकारा बोलेआ, में आखेआ, "भगवान दे 24 अवतार, पर प्रेमानंद अवतार ते कोई नहीं ऐ।" में आखेआ, "एह् कोह्दा जकारा बोलेआ तुसें?" आखन लगे, "गुरु महाराज दा ऐ।" ठीक ऐ। तो में तां सना दा, कलयुग विच जिन्ने लोक इन्ने भगवान, पर सतयुग च इक्को भगवान है, सिर्फ ओम। त्रेता च इक्को भगवान है, सिर्फ राम। द्वापर च इक्को भगवान है, सिर्फ कृष्ण। जियां जियां लोकें दे अंदर न्हेरा होंदे जाना, इयां इयां मते भगवान बनने, पर भगवान इक्को गै ऐ। एह् ओह्दे नांऽ न, भगवान इक्को। ब्रह्मा ओम ओम करदे हजारां साल बीतिये, ऐसी समाधि लग्गी, ब्रह्मा दी ऐसी समाधि लग्गी, जिल्ले तप करदे करदे अंदर साफ होई गेआ, मन खड़ोई गेआ, ते उ'ऐ परमात्मा नारायण चतुर्भुज ब्रह्मा दे सामने प्रकट होई गेआ। बोलो नारायण भगवान की जय। उ'ऐ निर्गुण परमात्मा, उ'ऐ निर्विकार परमात्मा साकार होई। आखन लगा, "ब्रह्मा, अक्ख खोल, जिसी तू सिमरा दा, जिसी तू तुप्पा दा, ओह् मी।" पर मी इन्ना चिर कुसा दे सामने नहीं आंदा, जिन्ना चिर कुसा दा ढिड्ड साफ नहीं होई जाए। हून तू साफ होई गेआ, दिक्ख मिगी। जिसलै ब्रह्मा ने दिक्खेआ सामने भगवान, इक हत्था च शंख, इक हत्था च गदा, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था दे विच शंख, चक्र, गदा, पद्म, कमला दा फुल्ल। बड़ा सुंदर भगवान दा स्वरूप, बड़ा शांत भगवान दा स्वरूप। ब्रह्मा ने प्रणाम किया भगवान गी, मत्था टेकेआ, "प्रभु, मेरे लेई केह् आज्ञा भगवान?" भगवान नारायण ने आखेआ, "आ, मी तुगी पैह्ले ज्ञान देआं, फिर तुगी मी कम्म दस्सां। पैह्ले ज्ञान होवे ते कम्म ठीक होंदा, ते जे ज्ञान नहीं होवे ते कम्म गलत होई जंदा। कोई भी कम्म करना, पैह्ले ओह्दे बारे च जानकारी होनी चाहिदी। पैह्ले तुगी जानकारी दिन्ना मैं।" भगवान ने गुरु मंत्र दित्ता। गुरु मंत्र देइयै फिर भगवान ने चतुर्श्लोकी भागवत सनाया। एह् जेह्ड़ा भागवत ना, एह् नारायण ने पैह्ले ब्रह्मा गी सनाया चौं श्लोकें च। अज्ज एह् भागवत दे 18,000 श्लोक बनदे। भगवान ने चतुर्श्लोकी भागवत च एह् गल्ल दस्सी कि मैं ही सब कुछ हूँ। जल मैं, धरती मैं, आकाश मैं, सूरज मैं, चंद्रमा मैं, जो कुछ तू दिक्खा दा ओह् सब मैं। अंदर भी मैं, बाहर भी मैं, सब कुछ मैं ही मैं। पैह्ले ते एह् ज्ञान दित्ता, फिर उसी भागवत सनाया। फिर भगवान ने आखेआ, "हून तू इ'यां कर कि दुनिया बना, सृष्टि बना। तू सृष्टि बनाई चल, जेह्ड़ी तू बनाई दे जागा, मी ओह्दा पालन करदा जागा। इक रूप मेरा होर होग, जिसी लोक शिव रुद्र आखङन, ओह् ओह्दा संहार करदा जा, खत्म करदा जा। तू बनाना, मी पालना, ते जेह्ड़ा रुद्र शिव जी होग, उन्न खत्म करदे जाना। त्रै इक होङन, इंदे इक दे पिच्छे इक ओमकार होग।" इन्ना ज्ञान देइयै ते भगवान उत्थे गै फिर निर्गुण निराकार होई गे। फिर समाई गे, लब्भना बंद होई गे। हून ब्रह्मा सृष्टि रचन लगे। ब्रह्मा ने पैह्ले देवते बनाए, देवतें गी बनाया। फिर ब्रह्मा ने ऋषियें गी बनाया, सत्त ऋषि बनाए, देवते बनाए, लेकिन उंदी वृद्धि नहीं होई। फिर ब्रह्मा ने मैथुन सृष्टि त्यार की। मैथुन सृष्टि लेई स्त्री दी जरूरत है। ब्रह्मा ने परमात्मा दा ध्यान कीता। जियां ध्यान करा दे हे, ब्रह्मा दे दो हिस्से होई गे, दो पार्ट होई गे ब्रह्मा दे। खब्बे पासे दा स्त्री प्रकट होई गेई, सज्जे पासे दा पुरुष प्रकट होई गेआ ब्रह्मा दे। ओह् दुनिया दा सब तो पैह्ला स्त्री ते पैह्ला पुरुष होए, जिसी अस मनु और शतरूपा आखने। पैह्ला दुनिया दा राजा ते पैह्ली दुनिया दी रानी। सज्जे पासे दा इक पुरुष पैदा होई गेआ, खब्बे पासे दा इक जनानी पैदा होई। हत्थ जोड़ियै ब्रह्मा अग्गें खड़ोई गे, "पिता जी, केह् आज्ञा ऐ?" उसलै धरती नेईं ही, एह् धरती नेईं ही। "पिता जी, केह् आज्ञा ऐ?" ब्रह्मा ने आखेआ कि आज्ञा एह् ऐ कि मेरी आज्ञा, मी थुआड़ा पिता, तुस बी सृष्टि बनाओ। भगवान दी आज्ञा ऐ। ते मनु सतरूपा ने एह् गल्ल आखी, "प्रभु, सृष्टि ते बनागे अस, पर रखगे कुत्थै? पैह्ले जगह चाहिदी। जिसलै अस कुसै मुड़े दा ब्याह करन लग्गने आं ते पैह्ले ओह्दे लेई कमरा बनाने आं, मकान बनाने आं।" इ'यां गै मनु सतरूपा आखा दे, "पिता जी, सृष्टि ते तुस आखा दे बनाओ, पर रखगे कुत्थै? जगह ते चाहिदी कोई।" ब्रह्मा ने आखेआ, "जगह ते चाहिदी, हून जगह कुत्थों लैनी?" एह् जेह्ड़ी धरती ही ना, इस धरती गी हिरण्याक्ष ने छपाली ओड़े दा हा पैह्ले कल्प दे बिच। धरती गी छपाली आए दा हा कुतै जाइयै। एड्डे एड्डे राक्षस हे। ते ब्रह्मा ने सोचेआ कि धरती होग ते सृष्टि चलग अग्गें, धरती गै नेईं ते सृष्टि कुत्थै रक्खनी? धरती उप्पर ते सारी दुनिया, जानवर सब पला दे न। तो ब्रह्मा ने इ'यां अक्खां बंद कीतियां, फिर परमात्मा गी याद कीता, "हे प्रभु, तुसें मिगी सृष्टि कार्य दे विच लाया, पर मिगी धरती लियाई देओ, फिर मैं सृष्टि पैदा करां।" जि'यां प्रार्थना कीती ना, प्रार्थना करदे करदे ब्रह्मा गी निच्छ आई जोरिये, निच्छ औंदे सज्जी नक्का बिच्चू इक बरा पैदा होई गेआ, इक सूरा दा बच्चा पैदा होई गेआ। ब्रह्मा गी निच्छ आई, सूरा दा बच्चा पैदा होई गेआ। ओह् दिखदे दिखदे इ'यां प्हाड़ा आंगर हाथिया जेड्डा होई गेआ। जोरी जोरियै आकाश उप्पर गर्जन लगी पेआ। सारे देवता बी डरी गे, ऋषि बी डरी गे, ब्रह्मा बी डरी गे, भई एह् केह्ड़ी चीज पैदा होई? मी भगवान गी याद करा दा ते एह् केह् आई गेई? हत्थ जोड़ियै सारे प्रार्थना करा दे, भगवान बोले, "किस लेई मिगी बुलाया?" ब्रह्मा बोल, उन्नै आखेआ, "प्रभु, पैह्ले दस्सो, तुस है कौन ओ? अस ते भगवान गी सद्दा दे आं, ते भगवान ते बड़ा सोह्ना, तुस एह् सूरा दा मूंह लाइयै कुत्थूं आई गे? कौन ओ?" उन्नै आखेआ, "जिसी तुस सद्दा दे हे, उ'ऐ ते है मैं। मैं नारायण ते है, पर जैसी जरूरत होंदी, ऐसा गै मैं रूप बनाई लैना।" जि'यै लेआ समां होंदा ना, ओनू कट्ठा, ओनू कट्ठा। ते गंदगी गी कु'न फरोलदा भाई? कु'न फरोलदा? बरा, सूर, बंदा थोड़ी फरोली सकदा। इस करियै मैं सूरा दा अवतार लिया ऐ, ओह् गंदगी गी फरोलियै ते धरती बिच्चा तुप्पियै लेआ मैं। तां मैं बरा बनेआ, तां मैं सूरा दा रूप धारेआ। इस ऐसी गै जोड़ा बड़ा बड्डा बरा बनी गेआ भगवान, बड़ा विशाल। बोल ब्रह्मा, किस लेई बुलाया? उन्नै आखेआ, "प्रभु, धरती लियाई देओ ते मैं सृष्टि पैदा करां। धरती बगैरा सृष्टि नहीं बननी प्रभु, कुत्थै रखङ बनाई दी दुनिया?" उस मौके बरा भगवान ने समुंदरा दे विच मारी अपनी सुंडा कन्नै, इ'यां धरती समुंदर पानिया दे भरने धरती गी गंदा दे विच लेआ। भगवान ने सूंघी धरती तुप्पी जल दे विच। धरती तुप्पियै ना, सारी धरती भगवान ने अपनी बाणी पर रखी। गेंद होंदी ना, इ'यां धरती अपनी दाढ़ी पर रखी भगवान ने। एह् बी भगवान दा अवतार है। जि'यां राम अवतार, कृष्ण भगवान दा अवतार ना, इ'यां गै भगवान ने बरा अवतार लेदा। भगवान केईं अवतार लैंदा, भगवान सर्वशक्तिमान है, बड़ी शक्ति ऐ ओह्दे च, शक्तिमान। लभदा बेशक नहीं ऐ, पर कम्म करा दा सब कुछ। आखदे भगवान ने उस गंदगी दे विचों धरती फरोलियै बाहर कड्ढी, तुप्पियै लेआंदी धरती, दाढ़ें उप्पर रक्खी। धरती गोल ऐ, इ'यां गेंद होंदी ना, इस दा दी धरती ऐ। एह् वैज्ञानिकें बी आखेआ कि धरती गोल ऐ। धरती तुप्पियै अपनी दाढ़ें पर रक्खी, सारी पृथ्वी जिन्नी ऐ, किड्डा भगवान होग, जिन्ने प्हाड़ें समेत, नदियें समेत, बनें समेत, सड़कें समेत, एह् धरती जि'यां इत्थै ना, इ'यां ओह् ख'ल्ल छपाली दी। नदियें समेत, बनें समेत, सड़कें समेत, पर्वतें समेत धरती दाढ़ें पर रक्खी लेई ते भगवान इसी तुप्पियै आवा दे। इन्ने धड़ी हिरण्याक्ष गी पता लग्गी, छपाली दी ही। ओह् नहीं चाहता कम्म दा कब्जा करना। जेह्ड़े राक्षस सुभाऽ दे लोक ना, ओह् ते चांह्दे सारी जमीन साढ़ी होई जाए, ओह् ते कब्जा करा दे न थाएं थाएं। एह् अज्ज थोड़े, पराना रवाज ऐ, अज्ज बी राक्षस कब्जा करा दे धरतियें पर। थाएं थाएं मल्ली आ दे, थाएं थाएं मल्ली आ दे। इ'यां हिरण्याक्ष बड्डा ठेकेदार हो, बड्डा मास जिन धरती गै खरीदी ओड़ी दी महाराज। ते मेरा कब्जा एह्दे उप्पर। ते ओह्दे कोल कब्जा ते भगवान ने खोता, नेईं ते ओह् आखदा, "मैं धरती पर होर कुसै गी रैह्न गै निं देना, मैं गै रौह्ना।" ते अज्ज बी इ'यै नेह् बड़े लोक न जेह्ड़े आखदे, "सब कुछ साढ़ा गै होई गेआ, दूआ कोई रवै गै नेईं।" हिरण्याक्ष मलदे जा दे, मलदे जा दे, मलदे जा दे ते मरी जाना ते फिर कक्ख नहीं। औन लगे ते हिरण्याक्ष अग्गे खड़ोई जा। जे दिन ते एह्दे च फिर उन्नी गै ताकत दोबारा आई जानी। जल्दी मारो, सूरज ढलने कोलू पैह्लें। भगवान ने इक गुरज जेह्ड़ा ओह्दे सिरा दे विच मारेआ ते हिरण्याक्ष दे प्राण निकली गे। हिरण्याक्ष जि'यां मरेआ, इ'यां देवता, ब्रह्मा, ऋषि, मुनि भगवान उप्पर फुल्लें दी बरखा कर ले, जय जयकार कर ले, "जय हो कृष्ण, जय हो कृष्ण, जय हो कृष्ण, कृष्ण की जय हो।" जय जयकार होई भगवान दी। जि'यां जय जयकार होई, हिरण्याक्ष मरेआ ते भगवान ने धरती लेआनियै ते ब्रह्मा गी दित्ती। इस पानिया दे उप्पर धरती स्थापन कीती भगवान। हून जिसलै पानिया उप्पर धरती रक्खी ना, इस धरती दे ख'ल्ल पानी ऐ, हर जगह पानी ऐ, कुतै 100 फुट उप्पर, कुतै 200 फुट उप्पर, पर पानी हर जगह ऐ। ते पानिया उप्पर मिट्टी ते खड़ोई गै नहीं सकदी। पर धन्न ऐ भगवान दे बंदोबस्त, भगवान दे महाराज, भगवान दे बंदोबस्त दिक्खियै बड़ा बंदा हैरान होंदा। उप्पर समान खलैरे दा, कोई सपोर्ट नहीं, बिच धरती खलैरी दी, कोई सपोर्ट नहीं। दिक्खो बंदोबस्त। तां लोक भगवान गी मत्था टेकदे न महाराज जी। बगैर सपोर्ट दे एड्डे एड्डे दो बल्ब लाई ओड़े दे चंद्रमा ते सूरज, कोई कनैक्शन नहीं दित्ते दा, कोई तार लब्भी? जगी आ दे। जी सूरज चढ़दा, न्हेरा खत्म, जियां चंद्रमा चढ़दा महाराज, इयां चानन होई जंदा। बगैर खंभे दे, बगैर तारें दे बंदोबस्त गी प्रणाम है महाराज। ईश्वर दे बंदोबस्त बक्खरे ने। ओह् धरती जियां जियां पानी डोले, इयां इयां धरती हिल्ले, पानी भी हिल्ले ते धरती भी हिल्ले। ब्रह्मा ने फिर भगवान गी सद्देआ, "भगवान, एह् धरती हिलदी रेही ते सृष्टि कि'यां चलग? कि'यां एह्दे उप्पर जीव जंतु उप्पर इस धरती विच आत्मा पाई?" जियां साढ़ी आत्मा ते शरीर चला दा ऐ, अस बी मिट्टी दे गै बने दे आं। अस बी मिट्टी दे गै अंश आं सारे। पर इस मिट्टी गी चला दा कौन ऐ? भगवान, आत्मा। इ'यां इस धरती च आत्मा पाई भगवान। धरती च जि'यां आत्मा पाई ना, आत्मा दी शक्ति कन्नै धरती पानिया पर खड़ोई। आत्मा एह्दे बिच बी पाई दी भगवान ने। आत्मा पाई दी ऐ ते एह्दे च शक्ति ऐ। बीऽ खलारी आने आं, बीऽ उग्गी पौंदे, कु'न पैदा करा दा? शक्ति पैदा करा दी। शक्ति पैदा करा दी। वृक्षें गी कु'न पैदा करा दा? शक्ति पैदा करा दी। इस धरती च बी कोई आत्मा, शक्ति, इ'यां साढ़े च आत्मा। फिर भगवान ने आखेआ, "चलो हून तुस सृष्टि रचो ते मैं जा दा।" जिसलै भगवान जान लगे ना, कुत्थै जान लगे भगवान? बद्रीनाथ। अज्ज बी बद्रीनाथ जाएओ, उत्थै 12 शिला ऐ। भगवान उत्थै तप करदे करदे शिला बनी गे ते अज्ज बी शिला ऐ उत्थै, 12 शिला। नेईं ते पद्म पुराण च पढ़ी लैओ। जिसलै भगवान जान लगे धरती छोड़ियै, ते धरती माता प्रकट होई स्त्री दे रूप च। एह् इक धरती दा एह् रूप ऐ ना, एह् जेह्ड़ा तुसें रुट्टी देआ दे। इक धरती दा एह् रूप ऐ जेह्ड़ी सानू सारें गी रुट्टी देआ दी। इस धरती उप्पर प्राणी पला दे, जीव पला दे, जानवर पला दे, पक्षी पला दे, सारें दी मां एह् धरती ऐ। हर कोई इस धरती पर पला दा। ते सैह्न शक्ति किन्नी ऐ इस धरती पर, किन्ना गंद सुट्टने आं। कदे आखदी कि भई तू गंद सुट्टेआ, मिगी तुगी रुट्टी नहीं देनी? किन्ना इसी त्रुप्पी ओड़ा दे आं, एह्दे ख'ल्ल 100-100 फुट ख'ल्ल पैपां एह्दा ढिड्ड फाड़ा दे आं धरती दा। कदे धरती ने आखेआ, "तुसें मेरा ढिड्ड फाड़ेआ, मिगी तुसें रुट्टी नहीं देनी"? सैह्न शक्ति दी। धरती माता प्रकट होई स्त्री रूप च। भगवान गी आखा दी, "भगवान, तुस मिगी इत्थै छोड़ियै जा दे ओ, अग्गूं मेरे पर बड़े-बड़े पापी लोक औने, रावण जैसे औने, कुंभकर्ण जैसे, हिरण्याक्ष जैसे, कंस जैसे, ते प्रभु दुर्योधन जैसे, उसलै मेरी रक्षा कौन करग? तुस ते छोड़ियै जा दे ओ, कलयुग बिच इन्ने पापी लोक मेरे उप्पर होने, मिगी उंदा भार लग्गना, कौन मिगी रक्षा करग?" भगवान ने आखेआ, "देवी, चिंता नहीं कर, जिसलै तू मिगी बुला करगी, उसलै मैं अवतार लेई लै करगा, उसलै मैं राम कृष्ण बनियै औंग, तेरे परा पाप गी खत्म करा करङ। मैं पले पले आंदा रौह्ना, जिसलै भी तू याद करगी।" फिर धरती माता आखन लगी, "प्रभु, पैह्ले मिगी सत्संग सनाइयो।" फिर भगवान ने धरती गी सत्संग सनाया, धरती कन्नै ब्याह कीता भगवान ने। एह् धरती भी भगवान दी पत्नी ऐ। एह् जेह्ड़ी कृष्ण लीला च तुस कथा नहीं सुनदे, बोमासुर, जिन 16,100 कुड़ी डक्की दी ही, ओह् धरती दा पुत्तर ऐ। धरती माता ने भगवान कन्नै ब्याह कीता। फिर भगवान जिसलै इस धरती माता गी छोड़ियै जान लगे बद्रीनाथ, धरती माता आखन लगी, "प्रभु, तुस मिगी छोड़ियै जा दे ओ ते मिगी कि'यां रौह्ना?" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, द्वापर युग च जिसलै मैं कृष्ण बनंग ना, तू मेरी पत्नी सत्यभामा बनगी।" 1608 रानियां हां, उंदे च इक सत्यभामा हा, ओह् धरती दा अवतार। मैं फिर कृष्ण बनना, फिर मैं तेरे कन्नै ब्याह करना। एह् धरती भगवान दी पत्नी ऐ, तां इसी अस मां आखने आं। एह् मां बनियै असें रुट्टी देआ दी। धरती गी रक्खियै भगवान आपूं बद्रीनाथ चली गे, तप करदे करदे शिला होई। बोलो बराह भगवान की जय। एह् भगवान ने बराह अवतार। फिर ब्रह्मा मनु ते सतरूपा, जेह्ड़ा पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री होई, ब्रह्मा ने आखेआ, "हून तुस दुनिया बनाओ, सृष्टि बनाओ।" ब्रह्मा दी आज्ञा पालन करियै सृष्टि बनाना शुरू कीती। त्रै होइयां ते दो मुड़े होए। एह् सारा संसार उंदी संतान ऐ। सारा संसार मनु दी संतान होने करियै इसी मानव आखेआ। मानव। त्रै कुड़ियां देवहूति, अकुति और प्रस्तुति, और जेह्ड़े दो जागत हन, उत्तानपाद ते प्रियव्रत। जेह्ड़ा मनु दे दो मुड़े हे, उं'दे च जेह्ड़ा इक हा ना प्रियव्रत, ओह् निक्का हारा हा, ते इक दिन नारद कोल आनियै बेही गे। नारद गुरु, नारद ने उस बच्चे गी ऐसा सत्संग सनाया, ऐसा सत्संग सनाया, ओह्दा घर गै सुड़की गेआ। ओह् बच्चा फकीर होई गेआ, घर छोड़ियै ते तप करन चली गेआ। आखा दा कक्ख नहीं रखे दा संसार च, संसार झूठा ऐ, मिथ्या ऐ। इ'यां बंदा बेबुनियादां सोचां सोचदा रौंह्दा, पर एंड बंदे दा कुछ भी है नहीं, कुछ नहीं बंदे दा एंड, कक्ख नहीं बंदे दा एंड। इ'यां गै भैड़ियां सोचां पालदा रौंह्दा, पालदा रौंह्दा, एंड बंदे दा कक्ख नहीं बनदा। ओह् बंदा दुनिया बिच जेह्ड़ा इस चीज गी समझियै राम नाम कट्ठा करियै जाए, ओह्दा कुछ बनना ही, बाकी कुसा दा कक्ख नहीं इत्थै बनना। सब जुआ हारियै गे, जित्तियै ओह् जुआ गेआ कबीर, रविदास, मीरा, एह् जुआ जित्ती, बाकी सब हारा दे जुआ। सपने दी जिंदगी च बाकी सब जिया दे, उ'ऐ स्हेई जिया दा जेह्ड़ा राम नाम गी कट्ठा करा दा। कक्ख नहीं तेरा, गिनती दे साल पता नहीं कुसले पूरे होए। सोच जाग, हरि नाम कट्ठा कर। ओह् भी बच्चा घर छोड़ियै तपस्या करन चली गेआ। इक सत्संग सुनी। बड्डी कुड़ी जेह्ड़ी ब्याही, ओह् कोह्दे कन्नै ब्याही? इक रुचि महात्मा हा, जेह्ड़ा जदुआं दा सृष्टि होई दी ही, अदुआं दी तपस्या करा दा। ओह्दे कन्नै मनु ने बड्डी कुड़ी ब्याही। ते पैह्ले रवाज केह् होंदे हे, जेह्ड़े पराने रवाज होंदे हे ना, ओह् एह् होंदे हे, पैह्ला पुत्तर जेह्ड़ा होंदा हा, ओह् नानकियें दे घर पलदा, नानकियें दे घर होंदा पैह्ला पुत्तर। एह् साढ़े रवाज ऐ। पैह्ला बच्चा जेह्ड़ा होना, नानकियें दे घर होना। ते जिसलै ओह् पैह्ला बच्चा होया, बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। एह् जेह्ड़ा यज्ञ भगवान ऐ, एह् ओह्दा पुत्तर होया। ते यज्ञ दी पत्नी दा नाम होया दक्षिणा। दक्षिणा उंदी पत्नी होई। ते यज्ञ ते दक्षिणा दे विचों जेह्ड़ा पुत्तर पैदा होया, ओह् फल पैदा होया। जिन्ने धड़ी यज्ञ दी दक्षिणा, तुस कोई भी कर्म करवांदे हो, ओह्दी दक्षिणा दिंदे हो, की दिंदे हो? कि फल साढ़े कोल आए। कोई रमायण पाठ, कोई महामृत्युंजय पाठ कराया, फिर ओह्दे बाद तुस की दक्षिणा दिंदे हो। किस लेई दक्षिणा दिंदे हो? इसलिए दक्षिणा दिंदे हो कि फल कोल आए। जिन्ने धड़ी दक्षिणा नहीं दियो, इन्ने धड़ी फल जेह्ड़ा उस ब्राह्मण दे कोल गै रौंह्दा। क्योंकि फल दक्षिणा यज्ञ दा पुत्तर ऐ, इस करियै अस कोई पाठ दे बाद च दक्षिणा दिन्ने आं कि ओह्दा फल सानूं। कथा इत्थै विराम। भगवान दा इक अवतार होई गेआ। आओ, कोई 2 मिनट लेई जेह्ड़े साढ़े नौजवान बच्चे शहीद होए न कल मिलीटेंटें कन्नै काउंटर शहीद होए न, साढ़े इलाके दे बच्चे नौजवान बच्चे फोन करना और परम पिता परमात्मा की प्रार्थना करनी है इस भागवत च, हे भगवान, कि उंदी आत्मा दी शांति लेई, उंदी सदगति लेई प्रभु अग्गें प्रार्थना करनी भगवान, कि उ'नेंगी शांति देआं, जेह्ड़े देश दी रक्षा करदे करदे शहीद होए न। तो सारे मना कन्नै प्रार्थना भगवान अग्गें करनी। ओम। हे परमात्मा, उंदी आत्मा गी शांति दे। जेह्ड़े नौजवान वीर इस देश दी रक्षा करदे शहीद होए, तेरा दरबार सज्जे दा ऐ, उ'नें सदगति दे, उ'नें अपने चरणें च जगह दे। बोल सियापति रामचंद्र भगवान। भारत माता की। क्योंकि भारत देश दी खातर ओह् शहीद होए न, इस करियै भारत माता दी जय बोलो, बोलो भारत माता की। जेह्ड़े नौजवान साढ़े बच्चे शहीद होए न, उंदी आत्मा दी शांति लेई असें इस मथरे चक ग्रां दे विच परमात्मा अग्गें फरियाद कीती ऐ कि हे परमात्मा, उ'नें वीर नौजवानें गी अपने चरणें च जगह दी शांति, जेह्ड़े देश दी रक्षा करदे, भारत माता दी रक्षा करदे शहीद होए। तो आओ, 2 मिनट बेहियो, इक भजन करने आं, फिर आरती करने आं। केह्ड़ा गागे? इक भजन गाने आं। त्यार कर लैंदे न, आरतियां अपनियां अपनियां त्यार कर लो, फिर ओह्दे बाद च लंगर बी ऐ। हून में तुसें कल बी सनाया हा कि रोज गै बड़ा सोह्ना लंगर होआ करना। तुसें इक टैम गै खानी ते इत्थै खा करो, इत्थै प्रसाद पा करो। 4 बजे आरती होआ करनी, तो 12 बजे सत्संग शुरू होई जंदा, 4 बजे आरती होंदी ऐ। चलो, इक भजन सुनो, ओह्दे बाद फिर। बोलो श्री सदगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। आ मल्हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडला वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मल्हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, तेरे नाम दी। मल्हारा वालेआ, माला रटां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं रटां तेरे दोनों हाथ। आ मल्हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मल्हारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडला वालेआ, माला रटां तेरे नाम दी। मिल कुंडला वालेआ, माला जपां श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे, जय बोल। गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। मन का गुरु सतगुरु रंग चढ़ाया। गुरु नया, दूजा का देवी देवते, तीजा मन का, तीजा मल्हारा, माला रटां तेरे नाम। मल्हारा वालेआ, माला रटां तेरे नाम दी। मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मल्हारा। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे हो। फकीरां फेर के मारी दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के हरि दा दर्शन पाया। हे बुल्ले शाह ने घुंघरू यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। हे बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। तू भी जप ले नाम दी माला। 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 मुरली बन जा शाम दी, रटां तेरे नाम दी। आ मिलहारां वालेआ, माला रटां तेरे नाम दी। आ मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिलहारां हरि बोल। राधे। माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। माला दे हरमन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हरमन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। की माला दे हरमन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हरमन के पीछे कृष्णा कृष्णा गावां। सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। ए सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गावां। ए जिस माला ते नाम नहीं है, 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 ओ माला किस काम दी, रटां तेरे नाम दी। आ मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। रटां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। रटां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिलहारां वालेआ, माला जपां तेरे नाम। माला जपां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला जपां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला जपां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला रटां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला जपां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला रटां तेरे नाम दी। माला तेरे नाम। माला जपां तेरे नाम दी। माला तेरे नाम। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। श्री सतगुरुदेव भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी आरती कर लो। लंगर करो। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, डंगर वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और ना दूजा। प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी स्वामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, भवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरणी लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा स्वामी, कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की